जिंदगी सी खराब करके धर राखी है। अच्छा भाई, थोड़ी बहुत तो नू देख लिया कर, तेरी बाहण सूं मैं, तू के जिठाणी जिठाणी लाग रही थी? तो जीजी, काम तो तन्ने जेठाणी आले कर राखे हैं, अर जिसे तन्ने कर राखे ना, इसे तो कोई दुश्मन भी ना करे अपनी बाहण गेला। तू क्यां तै बोलण लाग रही सविता, मन्ने इसा के कर दिया है? मैं तो सदा तेरी मेर ले जाऊं, फिर तू नू क्यां तै कह है? जब अपने देवर के ब्याह के ना ल्यावे ना, तो मेर लेण की जरूरत ए ना पड़े। काम तो इसे कर राखे हैं तन्ने। बातां तो घुमावे ना, साफ साफ बता दे बात के है। बता के दूं, जब माँ बाबू तै तू रिश्ता लेके गई, जब तो तू नू कहती मेरा देवर इतना शरीफ है, उन्हें तो एक बै भी ना आता। अर इब सुन ली होगी, रोज कदे नू कह गाड़ी लेके थारे घर तै, कदे बाइक दवाओ। इकी सरकारी नौकरी नुए लाग रही है के भीख मांगता हांडेगा यो? बावली, इसी बात क्यां तै करे है, उसने कद गाड़ी मांग ली? थारे मैंने सुनी है सारी बात, उसने तो एक बार भी गाड़ी ना मांगी। सुनी ए तो कोनी, जिस दिन सुन जाएगी उस दिन तो बेरा लाग जाएगा। थमने तो मेरी मेरी कमी दिखा, मेरी तो सुन गई तने, अक मैं तने जेठानी कहूं थी, उसकी ना सुनी तने। मैं बात करूंगी देवर तै, क्यां तै गाड़ी मांगे, कमी क्या की, एक एक बाइक दे दी थी, थोड़ा दे दिया कर, क्या नहीं, गाड़ी की कसर रहगी के? वो थोड़ी ना होया करे। इब तेरी बात करण की कसर रहगी, तू भी कर ले, तू भी पूछ ले। और तने अपनी भाण तो झूठी लागे, देवर की तने इतनी मेर आवे। इसी बात करे है बावली, तू माँ जाई बाण है, तेरी बात थोड़ी ना झूठ लागेगी मने। फिर भी कहूँ तो गी ने कि गाड़ी क्या खातर मांगे है। कह ले फिर, मन्ने के डर पड़या है? अर मांगे है गाड़ी, समझा लियो ना, ना सबके मैं छोड़ छाड़ के जाती रहूंगी अपने घर, बसा लिए दोबारा अपने देवर का। बात कर बावली, नू घर थोड़ी ना उजाड़ा करे छोटी छोटी बातां के ऊपर। ए लिकड़ गी होगी मुंह तै आग लागा था एक बार गाड़ी की, तो के हो गया? पटमेड़ी पड़ गई क्या? अगर राम टूट के नीचे आ गया? और बड़ी बात बड़ी मुंह तै लिकड़ी उसके, या मुंह तै ना लिकड़ती, चाल तेरा सोने का हार घड़वा दूं। श्वेता, सारी चीज तो बनवा के दे राखी, कमी क्या की छोड़ राखी अगले ने? तने हार का तोड़ा तो मेरा पहर ले। मन्ने जरूरत कोन्या, ठीक है? काना में तो ये और डोड पहन लींग रहे है, तू फिर सोना की धौंस दे जा है। कह दूंगी, बनवा देगा ना तेरा जेठ बनवा देगा। मन्ने जरूरत कोन्या, तू ए भर ले अपने गले नै अर काना नै। पर या बात तो इसने खूब कही, अक गाड़ी मांगे है, बात करनी पड़ेगी। और बात इस साली साची, देवर धोरै जाऊंगी तो नू हो जाएगा कि आपकी भाण पर विश्वास ना था। माँ तै बात करूंगी, छोटा भाई गाड़ी मांगे है तो कल ने बड़ा भी मांग लेगा, गाड़ी की हुई तो कल ने ट्रक भी मांग लेंगे, कड़े तै देवेंगे घर के। एक बार का भरना होया करे, बार बार थोड़ी ना पार पड़ा करे। मेरे कंडे पड़े सैं। माँ। हाँ बेटी। इन कंडा में हाथ मारण लाग रही, उघाड़े थारा बेटा जो बीज बोण लाग रहा है वो, और उनने कौन संभालेगा? ए, के कर दिया इब? नू बुझो ना, करे के कोनी, गाड़ी की डिमांड हो रही है, वो उस छोरी ने टिकण देंगे, कोन टिकण दें? ब्याह तो के ल्याई माँ, मन्ने तो ऐसा लगा मैंने कुछ गलती कर दी देवर का ब्याह करवा के ना। मतलब उन्हें रास ना आ रहा कि उनका ब्याह हो गया। अरे मैंने नू सोची थी ले नौकरी लागे हैं, घर बस जाएगा, बहू आ जाएगी, बालक हो जाएंगे, पर ना, उनकी तो डिमांड पर डिमांड बढ़ती जा। कड़े तै देंगे मेरे घर की गाड़ी माँ? एक गरीब बाप अपनी बेटी ने बहुत मुश्किल तै ब्याहवै है, और बार बार फिर उसका डंडा दे रखा, आज हमने गाड़ी चाहिए, आज हमने फलाना चाहिए, ढिमका चाहिए, कड़े तै देंगे? हमने तो किते गाड़ी की डिमांड करी ना बेटी, जे हमने गाड़ी चाहिए थी तो पहले कह दे, हमारा छोरा सरकारी नौकरी लाग रहा है। तो पर थारा बेटा ने तो बाइक भी चाहिए थी ना, गाड़ी भी चाहिए थी, उसने तो सबकी में टॉप मॉडल चाहिए ना। हम तो रुपये नारियल का रिश्ता लिया था और वो लेके आए सां, कड़ै धरांगे इतना धन? इब वो नारियल तै पार कोन पड़ती, वो नारियल सूख लिया माँ, इब तेरा बेटा ने नई नई चीज भावै, मन्ने तो ऐसा लगा माँ उसे किते और चक्कर चाल रहा है। ठीक बोल बेटी, के सही बोलूं और के करूं मैं? मन्ने तो सारी गलती मेरी भाण में काढ दी, पाछे बेरा लाग्या के थारे पूत ए कुपूत सै। मैं पूछूंगी उसने, उसका के सिर फिरे सै उस बहू गेल लड़े। अरे माँ, जै इसी गाड़ी चाहिए तो बात ठीक कहती हूँ ना, घरां बिठा दूंगी मैं, फिर हांड लेगा बिना गाड़ी और बिना बन्नो। पूछांगे, कोई बात कोनी। पूछोगी। ये बहू न्यू क्यूकर बात करे सै, बेरा नी, इस बहू के मुंह में जबान ए कोन थी। पाछा ही ले जाऊंगी लिकड़े, उस छोरे नै पूछूंगी के। ये उड़ी जा, इन्हें सिमे भी कोनी। हाँ? ये सिमण की बात कर रहा है, औलाद थारा मुंह सिमण नै हो रही सै। औलाद मुंह सिमण नै हो रही, के हो गया? मन्ने न्यू बताओ छोरा के चाहवै सै? आच्छी सरकारी नौकरी उसके, महीना आले दिन तनख्वाह आवै, घर में किसी चीज की कमी कोनी, फिर उस बहू के क्या खातर गेला पड़ रहा वो? के कह सै वो, किमे बात भी होगी? कहण ने के उसके धोरै, मारा मूसल के नोट के, उस बहू ने कह सै गाड़ी दिवा दे तेरे बाप पे, क्या ही कमी है, माड़ी नहीं दिखा राखी। माँ, इसी बात तो कोनी हो सके कि वो मांगेगा। या तो हो रही है भाई। ना माँ, मैं तो ना मान सकता बेटा। कि या हो रही सै। और ब्याह वो करया था, उस टाइम पर मांग लिया, और वो ब्याह होया ना, 1 साल कोनी होया, 1 साल भीतर उन्हें गाड़ी चाहण लागी। अरे फिर गाड़ी का करांगे के? एक बात बता, सरकारी नौकरी लाग रहा तो एक बात के हो गया? अर घणे रुपये कमावै सै, बिना गाड़ी सरे कोनी, अपना रुपया ही ले आवे, गाड़ी लेणी होगी तो। वाहे तो बात सै बाबू, वाहे तो है, पर संदीप मांगे कोनी, पहली बात तो या सै, माँ कुकर कहण लाग रही सै। थम जी दोए क्यों सो? जम्मा झूठी ना चाल्या करे, थोड़ी सी की घणी हो स्या करे। उसने न्यू तो पूछ लियो, अक वो मांगे सै कि ना? माँ, तन्ने कह दी, बोला मांगे सै, अब फिर न्यू कह पूछ लियो, पूछणा भी के लागे, तन्ने ना में दी थी फिर। फिर थमे जी तो हो ना, अक या कोनी हो सकदी। मैं तो न्यू कहूँ, अक मन्ने तो आरजू सो सुनाई सै। अरे न्यू है भाई, आग लागे बिना धुआं उठे कोनी, किमे बात होई, जिद तेरी माँ कहण लाग रही सै। संदीप है? बुला उसने। भीतर ए बड़्या रहेगा 24 घंटे, एक दिन की छुट्टी हो, उस दिन सांस को पाड़ा नहीं, बाहर लिकड़ के सौ काम समारे। असल में तो एक बात बता, बहू ने क्यों कहवे बिना काम, हैं? के आंट लाग गए सै? आराम तै बोलना चाहिए। बाबू, कोन्या इसी बात है। पर तो तेरी माँ कहण लाग रही कि बात होगी, जिद्दे कहंदी होगी। तमने थारा खून पे विश्वास कोनी किया, यो के मन में है तेरे? अरे। के मन में क्या की? ये कहे तेरी माँ, न्यू कह गाड़ी मांगे तू? किस पे? बहू पे। और मेरे पे तो मांगे क्या नाम की? भाई, मन्ने तो माँ समझा ली। बाबू तो कहना, तेरा खून पे विश्वास कर बाबू, माँ उस पे विश्वास क्यों करने लग जाते हैं? किसी गाड़ी? साला झूठ ना बोले। माँ, किसी बात करने लग रही थी? अर जब मन्ने गाड़ी आले रिश्ते चाहिए होंदे, तो मैं पहले ले लेंदा ये गाड़ी आले रिश्ते। मन्ने जरूरत कोनी गाड़ी की। अर जब गाड़ी जब मन्ने चाहिए है, तो इतने तो अकाउंट में रुपये पड़े हैं, मैं सांझ ने कढवा लूंगा। मैं क्यों मांगू था उस पे गाड़ी? अर मांगण, बस बात ते किमे और सै, थारे तै कही किसने, न्यू बता दो गाड़ी की। अरे, तन्ने तो शर्म ही कोनी आंदी, आंख में आंख मिला के झूठ बोले है। झूठ क्यों थी माँ इसमें जी? माँ। लिहाज कोनी आंदी? बराबर का टाबर हो, अच्छा हाथ नहीं उठाया करे। झूठ बोला है ऊपर ते। अच्छा, बाहर जो झूठ बोला है। कोई बात ना, आराम मैं झूठ बोलूं के माँ? तो किसी बात करना आ रही, मैं क्यों गाड़ी मांगूंगा? रहण दे तू मीठी छुरी। लुगाई ये लग रहे चलत रे। यो आज दी ऊंचा कोनी बोल्या, हैं? पढ़ाई ते अलावा इन्हें किमे की क्या काम देख्या कोन्या? अरे ब्याह होया बस है, काम ते घर ते काम, घर ते काम न्यू राखे हो। कई बात बिना ऊंचा बोले भी कह दे यो। अरे सच्ची बता दे किमे बात हो तो। बाबू जी, मैं नाट गया तो नाट गया, मैं किस तरह भर लूं? माँ चाहे थप्पड़ मार लो। एक और पाड़ इसके। डट जा, एक बार डट जा। अरे बूझण तो दे, एक बात बताऊं के, बात का पूरा तोल नहीं पाटन है। इतने क्या तरता अट्ठाव सै। अरे बराबर का छोरा हो रहा सै, सुथरे कोन लागा, ब्याह थ्या हो रहा सै। इसने न्यू भी शर्म कोनी आंदी, अक बराबर का माँ मारे तो क्या हाथ मारे? तो माँ, मेरी गलती कोन तू। तो बेटा बात सब बता दे। तू मन्ने के बेरा के बात सै, मन्ने बेरा कोनी गाड़ी बता राखी सै, मन्ने बेरा पाट रहा सै, माँ के दिमाग में हो रहा कीड़ा, ठीक सै, माँ को मैं फूक मार देना, उनके बातां में चाल लगी हमेशा। अरे वो झूठ बोल लगे, वा बाल क्या ले रही बाबू? आज कोनी आई थी वा। बहू कहण लाग रही, वा बता किमे तै कही होगी, जिद्दे कहंदी होगी। उस बहू तै भी किसे ने कही होगी। मन्ने तो कोनी कही भाभी, किसा को जिक्र है कोनी। भाभी तो मैं मिला है कोनी। भाई भीतर लड़न को लागे तम दोनों धणी बीर। लड़न लाग रहे थे। सवेता तै पूछ ले जाके ने, के बात सै, के बात ना भाई। भाई, देख लिया ढंग, घणा नीची कोनी आदमी, न्यू खराब होया करे, घर ते भी, लुगाई ते भी, हर काम ते भी। देख ले, ये चलत्तर क्या ला रहे इसके? सही कहे तो माँ, के कह कर दो? साची बात कहण लग रहे हो, अब उससे मैं पूछूंगा। भाई, बेरा पाड़ो इस बात का। हैं? और एक बात बता, तू भी क्यों झूठ बोल लगी? किमे बात आगे इस जिद्दे तो कहंदी होगी। ना, एक की दो हो जा, अगर मैं मानूं इस बात ने, पर जमा झूठी कोनी। या बात तो मैं भी मानूं सूं, लेकिन ये नाटे सै, तू न्यू कह सब गाड़ी की कह सै, बात का बेरा तो मेरा कदे थपड़ा दियो जिद्दे इसने। न थपड़ा है तो काम थोड़ी चाल रहा सै। उनका भी ना धरया फ्रिज में, कि मैं छोड़ दे जब ना पावे। सारा घर ना खा ले तू, हैं? फ्रिज ने के छोड़ेगी तू? सारा घर ना खाना तुल रही। अरे मन्ने तेरे पर अच्छी गाड़ी मांग ली, हैं? बता, मुंह खोली बे। किसने कह दी तेरे आगे ये बात? तेज और बोल रहा है मेरे आगे, तेज और बोल रहा है। तेरी इतनी हिम्मत हो गया, हाँ, इतनी हिम्मत होगी, क्योंकि तेरी वजह तै मेरे घर के ना, मेरे पे पहली बार हाथ आया है, और जिसमें मैंने कोई गलती कोनी कर रखी, गाड़ी मांगी ना मूंगी, और तू मेरे पे ये इल्जाम लगावे, मैंने तेरे पे गाड़ी मांग ली। मेरी बात सुन ले कान खोल के, इब तो इल्जाम लागे ना है, जिस दिन इल्जाम लागण लागे ना, उस दिन जेल में चक्की पीसता पाओगा। अरे जेल ठीक सै, तेरे जिसी लुगाई आ जाए ना, उससे ठीक जेल सै, जेल काट ले आदमी। तो जेल काट लिए फिर, मन्ने तेरे रहना भी कोनी, और तलाक लूंगी। तलाक? तेरे पर की लुगाई तलाक ले लेके मेरा जीवन सुधर जाएगा, तू तलाक ले लेगी तो। तै ले कोनी तलाक, क्योंकि तन्नै नू दिखै सै ना, बढ़िया तो मजे मिल रहे हैं, बढ़िया रुपये मिले हैं, सारे स्वाद पूरे हो रहे हैं। कौन से मजे दे दिए थमने और कौन से स्वाद पूरे कर दिए? आदमी के नाम पे तो धब्बा है तू। आदमी के नाम पर मैं धब्बा कोन्या, तू लुगाई के नाम पर धब्बा सै। तन्नै नू बेरा लुगाई के चीज हो है, घर की लक्ष्मी हो, पर तू तो म्हारा लक्स मार री है, थानेदार आगी। ना, मन्नै ना बेरा लुगाई के चीज होवे, ठीक है ना? मेरे घर क्यां नै मेरे तै इसे संस्कार दे राखे। संस्कार सारे घर में सै किसके? नू तो बता दे, कदन गिणा दे। अरे कितना तेरी जितनी इज्जत करे ना, तू उतना नू सोचे है, वही है, फद्दू सै, इसके स्वाद ले। ना, सारे संस्कार तो तेरे घर क्यां के दिए ओड़े हैं। अर इब लग तो मन्नै बथेरी बर्दाश्त कर ली, पर इब मैं इस घर में रहूं भी कोनी, मैं अपने घरां जाऊंगी। नू बता, इब तू नू जागी, यो दही बरगा रास्ता मैं तन्नै दिखाऊं, हैं? अरे सर पर कै नाचण लागी। अरे पहले नाटै था मैं, मखा या ढाई आंगल किसी आई, जितनी ऊपर उतनी नीचे पाओगी। ना करो ब्याह। भाभी नू बोली, ना मेरी भाण तो उड़दे मोर छापै है, छाप दी उड़दे मोर। मानसी, के करण लाग री हो? हाँ बेबे। ए बेबे, के करूँ थी? बर्तन साफ करूँ थी। बर्तन साफ करे पाछे के काम रह गया? सारा काम 10 बजे नै खत्म हो लिया। के करां बेबे, काम टोणा पड़े है, खाली बैठे भी के करां? टोणा के पड़े है, घर में के काम हुआ, डांगर का ना ढोर का ना। अर ऊपर वो सारांश आ गया? आजा, तावळा आजा तू। यो भी गंदा गवा ना, कति रौनक सी रवा है। बाहर चला जागा ना खेलण में। कित जा रहा था तू? बाहर न जा रहा था। घर ना रुक जाया कर बेटा, गर्मी हो रही है। आड़ै के करे बेचारा? वही बात है, दादा दादी हो, मैं तो खेला बालक है। और इसका भी जी कोनी लागे घर में। जब माँ बाबू थे ना, तो यो घर न्यारा ही था, देख, है ना? अरे उनका जाए पाछा। माँ बाबू का तो फर्क होए जा है बेबे, अपनी सारी सुन लिया करते। कि पापा दोनों के काम होवे, वे दोनों भाई अपना नौकरी करा। और सविता, के बात हो गया? नू क्यूकर रोई तू? के हो गया सविता? के हो गया? अर नू एकली, के बात होगी? के बताऊं इब थमने, धक्के मार के काढ दी उनने मैं घर ते। धक्के मार के? धक्के मार के? इसे भूंडे मारे उसने मेरे। और ब्याह ले उस आरजू के देवर के। मन्नै तो बेरा था उड़े जाते ही ये काम होवेंगे। हाँ सारांश। हाँ, खेल जा तू बाहर, खेल जा। थमने मेरे कति करम फोड़ दिए। इससे तो अच्छा मन्नै कुएं में धक्का दे दे और मैं मरे जाऊं। अर तू सही सारी जिंदगी खराब करके धर दी मेरी। तो नू क्यूकर बोलण लाग रही है? अच्छा ही तो घर में भेजी है तू, नू थोड़ी ना कि ऐल बैल है। बटेऊ में तो क्यां का ऐब कोनी, अच्छा नौकरी लाग रहा है। अच्छा, मतलब थमने भी मेरे में कमी दिखे? हम कित कहां तेरे में कमी? उन्हें तो धोरे रहती रहवाती नै ना दिखता किमे, वा भी मेरे में कमी काढे और थम भी मेरे में कमी काढण लागे। कमी कोना काढते, बात तो पूछां, अगर तेरी गलती है कि बटेऊ की गलती है? और आरजू भी तो है, फोन कर देती भी। उसने तो बेरा ए कोनी, वो तो प्लाट में जा रही थी और मेरे पाछे ते इसे भूंडे मारे, अक अपने घर ते दहेज लेके कुछ ना दिया, तेरे घर के नंगड़ हैं। रोज मन्ने नू टॉर्चर करे, मैं ना जाऊं इब उस घर में। सविता, आज उरे रहण ते तो पार ना पड़े, जाणा तो पड़ेगा। थम मतलब कहणा के चाहो? अक मेरे माँ बाप मरे पाछे मैं कती बेगानी होगी, मैं इस घर में भी कोनी रह सकती। ना ना सविता, या तो बालक है, इसने तो समझ कोना। अरे एक बात बता, आज तक तो आरजू ने तो कदे नहीं यो शिकायत का मौका दिया, तू आज क्यूकर शिकायत लेके आ गई? हाँ, तो वा क्यां ने शिकायत करेगी? उसका लोग तो उन्हें हाथा पे राखे है और प्राइवेट लाग रहा है उसका तो। मेरे आले का तो सरकारी का घमंड हो रहा है, अक मैं सरकारी नौकरी लाग रहा हूँ, जब भी तेरे घर क्यां ने कुछ ना दिया। अच्छा, या बात है के? ठीक है बेबे, जितने रुपये हों उतना ही मुंह पाटे है अगले का। नू थोड़ी ना होया करे, छोरी ब्याह राखी, उड़े बेच थोड़ी राखी है, उसकी इतनी हिम्मत है जो म्हारी छोरी का हाथ लगा देगा। अरे उसके माँ बाप कहण लाग जा, जीजी कहण लाग जा, जब तक इतना मीठा बन जाएगा। और अकेले में कमरे में इतने भूंडे मारे, देख बाल, बाल देख क्यूकर पाड़ रखे। हाय, देखिए छोरी म्हारी तो कती गंजी बना दी, बता। कती जड़ काट दी बालां की। कोई बात ना, तू चिंता ना करे, तेरे दोनों भाई जीवे हैं और दोनों भाभी जीवे हैं, और गैल उस आरजू की घीस कढवाऊंगी। अरे सागी भाण कढे पाछे तो अपनी भाण ने कती हाथा पर रख कर वाह, वाह पिटवावे। उनकी तो FIR कटवानी चाहिए बेबे। वो तो अपने देवर की मेर में बोला, न्यू कह, मेरे देवर में किमे कमी कोनी। बोले क्यों ना की बेबे, रुपये कमावे है। फिर रुपये कमावा तो अरे देंदे होंगे, देंदे होंगे उसने। तू ना जानती आरजू ने, उन्हें तो देवर की कमाई खाण ने मिल रही है, वा दो चंदे बाद हो रही है बूढ़े जाके। स्याणा में रह के घणी स्याणी होगी वा। कोई बात कोनी, तो घणी स्याणी है ना, तो स्याण पर तो खिंडती हांडेगी। तू टेंशन ना ले, चल। चल भीतर चल। चाय बना ले इतना ही। मैं चाय बना दूँ। चल। ठंडा ले आइए भाभी। हाँ, ठीक। चल तो कोल्ड ड्रिंक घाल ले, इधर ही है फ्रिज में। परसों परले दिन आड़ै करंट लग गया, ये बड़ लग गया। संदीप काम पर ध्यान नहीं रखेगा, नहीं बनेगी। अर ध्यान रखूं क्यूकर, के करके गई है? अर उस तै क्यां की ना कोन थी, क्यां की भी। अर उसकी इज्जत, घर में सबसे फालतू उसकी इज्जत करया करता, क्योंकि वो अपना परिवार छोड़ के मेरे ऊपर आ रही है। फिर आ रही है नहीं, आ रही थी, अर फिर भी वा ये लखण करगी। आदमी कितना ए झुक ल्यो, लुगाई तो फिर भी उसनै बेहुदा ही मानेगी, जिसनै बेहुदा मानना है। अर कई सैं, सारा देख लिया मन्नै, या सारी गाल इसी है। लुगाइयां नै पिट्टै भी सैं, दारू भी पीवैं हैं, अर फिर भी उनकी लुगाई घर नै रहैं सैं कुट पिट के भी। अर म्हारी की हमनै इज्जत करी, कोई नशा पता नहीं, फिर भी वा जांदी रही। सच्चाई है, घणा झुकणिया आदमी भी अच्छा कोनी होता। इज्जत करण आली तो न्यू ही कर लेगी। अरे के? बेटी, तू तो मेरी बात समझ सकै है। बड्डी सै, समझदार सै, बालकां आली सै, घर बिध का सारा बेरा तन्नै। तू छोटी बेबे नै समझा सकै है। रोला रपटा में किमे कोन धरया, घर बसा ले अपना। माँ, मन्नै लागै था कि उसकी गलती है, पर मन्नै भी 1% भी कोन लागता कि मेरी भाण में कोई कमी है। ठीक है, सारी खोट थारा बेटा में है। घणी नीची खैंचनी पड़ै बेटी, घर में सौ भरोसा धणी बीर की। के तू के सोचै है, तेरा बाबू कदे लड़्या कोनी मेरे गेल? माँ, मन्नै बेरा लड़ाई सबकी माचै, पर इस हद तक माच्या करै के? इतनी ना होया करै, ठीक है? ठीक सै वा चली गई तो कोई दिन रह लेगी उठै सुख तै, ना उरै तो उसनै के सुख सै? बेटी, बेटी बहू अपना ठिकाणा आच्छी होया करै। तड़कै 2 महीने और फालतू रह जाएगी, दो उसनै कहणी सै, दो माँ बाप थारा सै कोनी, वो भाई भाभी सै, भाई भाभी कोई किसे कोनी होया करै, सबनै सारी चीज चाहिए। तू मान जा मेरी बात, मैं तन्नै ठीक कहूँ सूं, उसनै समझा दे तेरी बेबे नै। उसनै समझाण तै पहले माँ मैं देवर तै ही बात करूंगी, पाछै उसतै बात करूंगी, ठीक सै? कर ले बेटी, देवर तै बात कर ले, क्यूकर यो घर बस्या बसा रह जा तो लोग हंसाई कोनी होगी। क्योंकि जड़ै तै रोला शुरू हुआ था ना, उठै जाणा पड़ेगा मन्नै पहला। बेटी, मन्नै तो लागदा ना, अक घणी सी भी संदीप की गलती सै, पर के करां, मेरा जाम्योड़ा सै, घणी उसनै भी नहीं कह सकती। वाए तो थारा जाम्योड़ा, थमनै उसकी मेर आवेगी, पर मन्नै ना आवे ना, मन्नै अपनी बाण की आवेगी। तो इसे मारे मैं पहले देवर तै सिर्फ बात करूंगी, राय लेण ना जांदी उनकी। बेटी, मन्नै तो कदे मेर आई कोनी, मन्नै तो वा अच्छी लगी, अर मैं तो उसकी खातर उस संदीप हाथ भी ठा दिया था, मन्नै ना बेरा था अक वा फेर भी चली जाएगी। ठीक सै। अर जांदी कह के भी ना गई। जाऊं, करूं बात। के बेरा किसकी खोट सै, ढूंढ बस्या बसा रह जा, तो बेइज्जती कोनी हो, और तो के सै। ना न्यू कहेंगे, अक दो टिंगर ब्याहे थे, बहू सुहाई कोनी। सविता। हाँ भाभी। के करै? कुछ ना करती। हुई के बात तेरी, आया फोन फान उनका? तो भाभी, उसका कड़ै जी करा करै है, और वो फोन करके के करेगा? मैं जब उनके लाते मार आई तो। सविता, एक बार और सोच ले, या जिंदगी नू ही ना लिकड़ै, बहुत बड्डी पड़ी है इब्बै। अर यो ब्याह एक बार होया करै, नू कोन्या कि बार बार में ब्याह कर लिया और उस घर नै उजाड़्या है, दूसरा में बसा लिया। गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। भाभी, इस बात का मन्नै भी बढ़िया ढाल बेरा है, और जुकर ब्याह एक बार होया करै ना, नुए जिंदगी भी एक ए बार मिल्या करै, और इसे आदमी के पाछै मैं अपनी जिंदगी खराब ना करूं। मैं कदर कहूँ हूँ, जिंदगी बार बार मिलै है, गलती हो जाया करै इंसान पर। तो एक गलती बार बार ना होया करै, और वे कोई गलती कोनी करते, वे जाण बूझ के ना मन्नै नीचा दिखाणा चाहवै हैं। अक तू तो गरीब घर की है और इसे साहूकार में ल्याके बिठा दी। रोज रोज कौन ये उलाहने सुणेगा? मैं तो थारे तै पहला ही नाटूं थी, अक मन्नै इब्बै ब्याह ना करणा, पर थारे बेरा नी के तकाजा लाग रहा था मेरे तै धक्के मारण तै। धक्के कौन मारै है? जवान छोरी घर में राखी जा है। क्यों? छोरी स्याणी हो जाए, ब्याह करें। तो जवान नै मैं के इब्बै बूढ़ी होगी थी, अक मेरी उम्र लिकड़ गई थी, अक आगे मेरे ब्याह ना हुए? तू बातां में कोन जाण दे। इब तू नू बता दे, तेरा लास्ट फैसला सै के? के करां इब? लास्ट फैसला मेरा तो यो है, मन्नै उस तै दवा दे तलाक। मैं उस आदमी के गेल्यां 1 मिनट भी कोनी रह सकती। और जै थम नू चाहते हो मैं घुट घुट के उड़ै अपनी जिंदगी जीऊं, तो वो तो मैं करूं कोनी। ना, फिर रहण दे, अगर तू ही राजी ना है ना, तो ले ले तलाक फिर, मैं भी तेरे गैल खड़ी हूँ। और देख ले, इब आगे तै कोई इसी गलती नहीं आनी चाहिए। मैं तेरे भाई तै बिना पूछे यो फैसला लेने लाग रही हूँ। भाभी, ठीक, न्यू कह देंगे तू थी उड़ै। मेरे में कमी तो काल भी कोनी थी और आज भी कोनी, ठीक है? देख लिए, कदे मेरी नाक कटवा दे खामखा। इसी कोई बात ना होवे, और मैं वकील धोरै जा के आऊंगी, करूंगी मैं वकील तै बात, तलाक ए ले लूंगी मैं। चल ठीक सै, कर लिए तू बात, ठीक। इब होगी जिंदगी स्वर्ग सी, आच्छा पीछा छूटा उस लोग तै। तो मैं न्यू सोचूं थी उसतै तलाक हो जा ना, फिर तो हम परमानेंट कट्ठे हो जावांगे, फिर तो ये बहाने बनाण की जरूरत ए कोनी हमने मिलण खातर। तलाक लेओगी? हाँ और के, उसतै तलाक लूंगी जब तो मेरा तेरे तै ब्याह होगा, जब तो हम दोनों कट्ठे होंगे। इतना उड़ै है ना, मेरे तै पूछे ना, कति नरक जिसी जिंदगी हो रही थी, इब सही पीछा हाँ छूट रहा। तो एक काम करिए, तलाक लेने से पहले किमे रपिये तो ले रही होगी ना तू? रुपया के करेगा? हाँ तो बाबा, ब्याह करांगे, उड़ै तो जावांगे तो रुपये की जरूरत तो पड़ेगी। तो उसकी चिंता ना करे, रुपये तो मैं अपने आप एडजस्ट कर लूंगी, ठीक है? अरे तू कर लिए, किमे मैं ले रहा हूँ। और तू के सोचा कि मैं उसतै न्यूए तलाक ले लूंगी? पहला तो उनतै रुपये लेऊंगी, तलाक तो पाछे दूंगी उसने। देखो, कद सी तलाक लेओगी तू? तो चिंता ना करे, वकील है ना एक जानकारी में है, उसतै बात करी है मैंने, वो न्यू कह था मैं रुपये भी दवा दूंगा, अरे वो तो 1 मिनट में तलाक देगा। अच्छा। चल ठीक है, तो जल्दी ले ले, देख तलाक मेरे पर रुक्या नहीं जांदा है। अच्छा, चल ठीक है, फिर मैं फिर बात करूंगी भाभी तै, पूछ लूँ एक बार, जा आऊँ मैं वकील धोरै। ठीक है। ठीक है। हे भगवान, मेरा तो जल्दी ही पीछा छूट जाए इस आदमी तै, फिर तो मैं अरमान गेला ब्याह कर लूंगी, मेरे सारे सपने पूरे हो जाएंगे। देवर, खड़े हो, बात करनी है। यो कोई सोण का टाइम सै? के लक्षण है ये? न्यू बता दो ना। थारी माँ वा मेरे सिर पर चढ़ण लाग रही है। के लक्षण कर दिए माँ? के कोन्या करे, थारी वजह तै मेरी भाण जा रही है यो घर छोड़ के नै, और फिर भी थारी माँ मन्ने ब्लेम करण लाग रही है। भाभी, तू किसी गलती तै नहीं इतनी खंग पटे है। सही है, गलती मेरी है, क्योंकि मन्ने उससे ज्यादा रिस्पेक्ट दे दी, इज्जत घणी करण लग गया था मैं उसकी। अच्छा, फिर न्यू क्यां तै बोलो? पी आए दिखो हो आज, है ना? वाह, वा तो के गई गाम छोड़ के नै, इब सबकै आगै दारू पीण लागी के। देख्या, एक एक करके नै ऐब खुल खुल के आण लाग रहे थारे। ये ऐब वा दाबे बैठी थी। भाभी, उसतै पहले तो थम ही आए होगे इस गाम में। थमनै कोनी बेरा था कि मैं पीऊँ कोनी पीऊँ। हैं? मेरे आगै तो कदे पी के कोनी आए थम। तो बस तो भाभी। फिर भी लुगाई धणी के राज लुगाई दाब के राख्या करे। अर ये रोण धोण के फंड ना करो। हर एक बेवड़ा के ये लखण पाया करे, पहले तो मूत पी आवेंगे, पाछे वे रो के दिखा दे हैं। भाभी, या दारू पीनी भी थारी भाण ने सिखा के गई और कोई ना सिखाया। उसके चक्कर में आके मैं दारू और पीने बस रहण दो, इतना भी हेज ना करो थे थम उसतै, ठीक सै? जब थम गाड़ी ना मांगो अर नै, थम उसके जी नै ना बिचाओ अर, तो वा घर छोड़ के कोन जांदी। अरे थारे क्यां की कमी थी? भाभी, यह पूछूं मैं, क्यां की कमी हमारे? मैं क्यों गाड़ी मांगूंगा? और क्यां खातर मांगूंगा कि मन्ने जिब सारी चीजां की मौज है, गाड़ी मैं मेरे रुपये की लिया, मैं उसकी क्यों मांगदा? हाँ, ना मन्ने मांगनी गाड़ी। तो थम के कहना चाहो, मेरी भाण झूठ बोले है? एक पियोड़ा पे विश्वास कर लूं और अपनी भाण का विश्वास तोड़ दूं मैं? भाभी, जिसा थमनै अच्छा लगे, उसा थम कहण लग रहे। पर एक बार न्यू तो देखो, गलती किसकी है, किसकी नहीं। देख ली ना, गलती तो सरासर थारी है, दिखण लाग रही। अरे जिस बेटा की गवाही वा माँ छाती ठोक के देवे, उरे पिए पड़्या है इतनी गर्मी में स्टोर रूम के मां, हैं? बेटा, भाभी, जिसकी बहू चली जा ना, उसने स्टोर रूम नहीं, उसने गली की कोई नाली भी ना मिले, स्टोर रूम तो दूर। बस रहण दो। कुत्ते ते भी भूंडी हो जाए। या जात थमने अपणा आप करी है, वा ना करके गई। जब उसने हाथां पर राखो अर नै, तो थारी भी इस घर में पूरी इज्जत रहंदी। पर थमने के बेरा लुगाई की कदर के हो, अर लुगाई कुकर राखी जा है। यह है तेरी भाभी कसर। हमने तो अपने कानां सुनी थारी बात। हाथां पर कोनी राखी यार, कानां सुनी। सही है भाभी, जो थमने सुनी है, वा सही सुनी होगी। ठीक तो थमने थारी भाण अच्छी लागे, मैं तो गलत सुनी। देखो देवर, जब थारे में ऐब ना थे तो ना थे, अर आज हैं तो सौ ऐब हैं, कहण में कोई बुराई कोनी, अर ना मैं डरती या बात कहण तै। ठीक सै। थारी भाण जो मन्ने छोड़ के गई, अर जिसमें के मेरी गलती भी ना थी, फिर भी वा, अर मन्ने उसके पाँ भी पकड़े, हाथ भी जोड़े, अर फिर भी वा ना माने किसी की, तो मैं के कर सकूं? मैं न्यू कहूँ बस रहण दो, ठीक सै, घणी सफाई ना दो, मन्ने बेरा तम कितना पाणी में हो। ये भी कह के चली गई। संदीप, सब में तेरी ही गलती लागे। हर सब कहते कह के जा, जिसकी गलती हो तो कोई भी कहंदा ही कोनी। सही। हाँ मौसा, यो धोला पगड़ बांध के तू आ गया, थोड़ी बहुत मुंह पर शर्म लाज कोना रह री के, हैं? अर मौसी, तू भी, तेरे सर में धोले आ रहे हैं, थोड़ी बहुत शर्म लाज तो होएगी। बेटी तेरे भी है, नू देख ले आगले क्यूकर राखे हैं। तो भाभी, पागल हो रही है के? शर्म की बात भी किन तै करे, नू तो देख ले, जै इसी शर्म होती तो इनकी बहू घरां ना बैठी पावै। अर नू बता दे, थम इब के करण आए हो? बेटी, छोरे की तरफ तै हम माफी मांगां। अच्छा, तेरा छोरा ले जाके फेर कुआं में गेर आवैगा, फेर माफी मांगण आ जाइयो। और मन्ने घर थारे छोरे गेल बसाणा, थारी गेल कोनी बसाणा। वो तो देख ले, उसकै तो इतनी शर्म होगी, वो तो आया भी कोनी। अर ये आ लिए मुंह ठा कै आड़ै। कमी आला मुंह छुपाया करे, म्हारी छोरी में कमी कोना, जब बे बोलण लाग रही चबर चबर। कोई बात कोनी बेटी, देख, छोटी बात ने बढ़ाया नहीं करे सैं। हमें बढ़ाण लाग रहे हम मौसा छोटी बात ने। अरे देख, इसकी पार उरै कोनी पड़े, उठै पड़ेगी। कोई बात कोनी, आड़ै पार पड़ेगी कि ना पड़ेगी, वो म्हारा काम सै। थम थारे लाल ने दोबारा ब्याह लियो अर बढ़िया सुथरी बंदड़ी ले आइयो, अर जो घणा धन देती हो ना, वो ले आइयो। बेटी, काम करो क्यों हो? के गुड्डा गुड्डी का खेल सै? तेरा बेटा ने तो मौसी गुड्डा गुड्डी का खेल ही बणा राख्या है। अर पार तो मेरी उड़ै भी ना पड़े। बेटी, पार तो उड़ै ही पड़ेगी। इस तरह आ गया। क्यों पड़ेगी? कोई जबरदस्ती थोड़ी है, थम ले जाओगे और उड़ै खूंटे कै बांध दोगे मन्ने, जब मैं रहणा ही कोनी चाहती उड़ै। तो इसा तो किमे दुख भी कोनी नी लाडो? दुख? दुख की तो थम बातें ना करो, थमने घणा बेरा है, थारा छोरा रात ने कोड बर घरां बड़ै अर कोड बर नी। इननै तो नुए होश कोनी रहता, ये तो 9 बजे पड़ के सो जा अपने। थारे छोरे के तो रातू फोन बाजे हैं, कदे 11 बजे फोन आ ले, कदे 4 बजे फोन आ ले, ठा के मुंह नै भाज ले। इसी कौन सी ड्यूटी होगी उसकी जो रातू चालेंगी? बेटी, तू नाराज ना हो, बिजली आले की नौकरी इसी हो सै, कोई फॉल्ट हो जा, कोई लाइन ब्रेक हो जा, तो जाणा पड़े भाई, फोन आवै जिद। बाबू, थम तो बोलण नै रहणे दो, ठीक है? थारी तो माणसां में गिणती आती ए कोनी, अर मन्ने सारा बेरा है उसकी कौन सी लाइन ब्रेक हो। रात ने बड़े फोन खुड़के उसके, दिन में ना काम होता के? ले बेटा, समझा देंगे, बात नै बढ़ाया नहीं करे सैं, बात नै संवारया करे सैं। मौसा, या बात तो है ना, थम थारे बेटे तै कहो, अर समझाणा होता ना तो इब तक लेण आ जा छोरी नै। तो भाभी, बहू की जरूरत कोना के? ये तन्ने घर में बाड़े क्यों लिए? इननै देख के तो दरवाजा बंद कर दे, आप बोले अर उल्टे। बेटा, इनकी तू मैं होगी, जिद कोनी है, फिर हम ही आगे, हम ही दोनों बड्डे रहे घर के, हम माफी मांगण ला रहे, कोई बात कोनी है। फिर पर ना, एक बात बताओ, जब म्हारी छोरी धक्के मार के काढ़ी, जब तम पहाड़ खोदण जा रहे थे, घर में कोना थे? हमें पाँ पकड़ लेंगे, अर घर तो इनने तो बसेगा, हम कै दिन बैठे रवांगे? अरे भाई, होली सो होली, हैं? क्यों बात नै बढ़ाण लाग रहे सो? किसकी कोनी होंदी? ना बढ़ाते मौसी, ठीक है, थारे दोनों आगै हाथ जोड़ां हां, थम सुथरी ढाळ अपणे घर नै चले जाओ, हम म्हारी छोरी कोनी घालां। अर मेरे तै ना बसे इनका घर, इनका तो सार जूते बसेगा, वो भी दिन रात मेरी भाभी, मेरा भाई, उन्हें के मैं बड़ लेगा, उन्हें तो पूरा पाट जाएगा, मेरे तै घर ना बसे उसका। ये देख, बालकपण नहीं करया करे हैं, हम तो बालक आली बात करण लागे, समझदारी आली बात करनी चाहिए। रहण दे ना बाबू। समझदारी आली बात करके बाबू थमने बसा लिया। असल में जब माँ जाई बाहण इसी हो रही है, तो इन तै के मुंह धोणा। भाई के बसा लिया, देख हम तो पाँ ठा के आए सैं, हैं, तमने तो आवड़्या की भी कोनी रखी। अर पाँ ठा के बाबू आया, इस तै बढ़िया ना बेटा आवा रे, जब तो सुथरा लागा रे, ले भाई छोरे ने गलती कर दी, गलती मांगण आ गया। छोड़े ना भाभी, के मुंह लागण लाग रहे इनके। अर जुकर बाबू पैर ठा कै आयो ना, नुए पैर ठा कै उल्टे हो लो अपने घर के ना, तलाक के कागज पहुंच जाएंगे दो चार दिन में थारे घरां, अर कह दिए थारे छोरे ने, साइन कर देगा। बेटी, न्यू के तलाक होया करे? कागजा होया करे तलाक तो। कागजा पर गुट्ठे लाए तलाक हो जाए। हाँ, नुए होया करे। घर भी ना बसया करे मौसी। नू कह मेरे ते, तेरी तो लुगाइयां में गिणती ए कोनी, तू तो म्हारे इसी आगी, बेशरम है। इब अपने छोरे ने कह दिए, इब कोई है ना संस्कारी लिया होगा। मैं तो बेशरम थी ना, मेरे में घर बसाण के लखण। बेटी, तेरे दुख में वो दारू और पीण लग गया। ले बोल भाभी, या गलती और मेरे पे थोप दी। थारा छोरा तो कदे तो दारू पीवे है, इब इसका इल्जाम भी मेरे ऊपर लगाओगे के थम? बेटी, किसी बात करे है, म्हारा तो छोरा कदे ठेके के बारणे को ना टप्या। ना, ठेके के बारणे तन कदे ना टप्या, पर दारू पी लिया गट गट करके। ये तो ब्याह ते काले दारू की बोतल घर नहीं भेज दिया करे। ये तो ब्याह ते पहला नू भी कहते, म्हारा छोरा बीड़ी ती ना पीता, पर नू ना बताई, बीड़ी नहीं पीता बेटी, पर दारू पी ले है। ए बेटी, समझदी कोन तमी, वो दुख में पीवे सै, राजी खुशी थोड़ी पीवे सै। चल तो ये क्या दुख पड़ गया मौसा? ये तो खुश होना चाहिए ना उसने। घाल दे इसने। ना, कोनी घालते बस। बेटी, एक बात बताऊं, कोई माणस मती हो ना, उसतै बात करै जी काम चालै। थारै सै लुगाइयां की पंचायत, लुगाइयां की पंचायत में ना न्यू काम ना चाल्या करै। भाभी न्यू नखड़ी होगी, ननद न्यू नखड़ी होगी। और दोनों नासमझ, एक भी कोन समझदी। तन्ने तो समझना चाहिए। तू तेरा घर बसाए बैठी है। इनका क्यों करोगे यार? ना, एक बात बता मौसा, तू तो समझदार था, फेर यो थारा घर क्यूकर उजड़ गया? घणी समझदारी दिखा दी के? बेटी, माणस तै गलती हो जाया करै, फेर इसका मतलब न्यू थोड़ी सै अक उसने जमा तो कोई बात कोनी, या गलती हम सुधारण लाग रहे हैं ना। चल स्याणा। चल लगे स्याणी, छोरा घर उजड़न लाग रहा सै। उजड़ गया ये तो। इबे बसा लियो नई जगह। और ये तो राम की भी कोन मानना, अपनी तो के मानेंगे। सविता, चल आगै नै हो ले। देख ले बेटी, एक दिन तन्नै भारी हो जाएगी या। सुन बेटी, कोन मानना। के करां? जिद्दी भारी है, के करां? पर चारा कोनी, ये तो घरां ही चालना पड़ेगा। चालना मुश्किल है। छोरे नै, और के करां? जमाए कोन सोची। देख ले, जे चाह पाणी की भी पूछी हो तो। तो किसी चाह पाणी, बात तो ये कोन मानी नै। बेरा ना माँ बाबू कड़ै गए, सवेरे को दिखे ना, कड़ै जा रहे हैं। थाने मैं बैठी ना दिखती, माँ बाबू टोहण लाग रहे। अरे मैं किस में देखूं सूं? अरे किसान सब्सिडी चल रही है, यो सोलर प्लेट वाली, इसमें थारे घर की बहू तो घर छोड़ छोड़ के जाण लाग रही है, सोलर प्लेट किस खातर लगवाओगे? अरे न्यू खेत में काम तो आवेंगी। अर वा श्वेता बिन काम नै गई सै, आप इन्हें के ताड़ी सै वा। बस रहण दो, माँ बेटे इस बात का जाप करण तै रहण दो कि वा बिना बात के गई है। तै तो समझ सकै है, तेरी बाण। मैं क्यों समझूं सबने? थारी माँ के मन्ने कह दे तू समझ सकै है, थारा भाई आके न्यू कह दे भाभी तू ना समझती तो कोई ना समझता। अरे थम भी आए बात। स्याणी, तू इस घर की बड्डी है, तू तो समझ सकै है। हाँ, तेरी बाण तू समझा सकै है, और थारे घर में भी तेरी चालै है, तो उन्हें कह समझा बुझा के ना उरे भेजेंगे उसने। बस रहण दो थम, के कहो उसने बुला द्यूं। भाई तो थारा दारू पी पड़्या है उस स्टोर रूम में। दारू पी पड़्या है? हाँ, गई थी मैं बात करण खातर उनतै, मखा ले उनतै जाके बात करूंगी। अरे जिसका मुंह में तै ढाढ़ मारै है, उस आदमी तै के बात कर ले जाके नै? अर मेरी बाण में गलती काढै। इब तो मन्ने पूरा पक्का विश्वास हो गया कि गलती थारा भाई की है। स्याणी, भाई की गलती कोन्या, अर पी भी ली होगी, यार दोस्तां में बैठ के घूंट सूंट मार भी ले आदमी, पर न्यू थोड़ी होया करे। तन्नू कहना। अच्छा, थारा भाई तो घूंट सूंट मार ले तो गलत, अर वा उसके गाम गई तो वो और भी थमने वो लागे। स्याणी, किम्मे कोन लागदा, हमने तो म्हारी बेइज्जती महसूस होने लग रही है। बहू म्हारे घर तै चली जा है तो बहुत बड़ी बात हो जाया करे घर तै। तो जाओ ने, माँ बेटे जाके मना ल्यो, मेरे सिर पे क्यों ढोबरा पीटो हो? अरे रही बात बड़ा होण आली, कहो थे ना, मेरे तै बड़े थम भी हो, थारी माँ भी है, थारा बाप भी है। तो मेरी माँ और बाप घर नै कोन्या, या मैं कहूँ था, सवेरे के दिखे कोनी, उन तै बात करनी सै मन्ने, घरां जाण खातर है। हाँ, हाँ, जब बात करण का टाइम हो जी तो दोनों के दोनों मुंह लको के लिकड़ जा हैं, ना तो पूरा दिन शेर सी बाट ते हांडी जा हैं। किसी किसी उल्टी उल्टी बात कर रही तू, क्यों चिंगरण ला रही है? तै मैं न्यू चिंगरण लाग रही हूँ, लड़े कोई, करे कोई, और ढोबरा फूट जाए मेरे सिर पे। तेरे तै कोई किमे कह सै के, तै चिंगरण ला रही बिन काम नै। तन्ने छ्यात, यो छ्यात है ना, सिर पर ठा राखी सै, और किमे कोन्या, मैं न्यू कहूँ आराम तै। अरे थमने, थारी माँ ने, थारा बाप ने घर सर पे ठा लिया, मैं छात ना ठा सकती के? तै चाहवै के सै, न्यू तो बता दे मन्ने एक बार। वाह। क्यों किनके मार ला रही सै? आगे ना अपनी औकात पे दिखा दी ना। भाई। जिसा रंग ढंग है ना तेरे घर क्यां का, उसा है थारा सै। अरे मन्ने न्यू लागण लाग्या, सही होया वा चली गई। अरे थारे सबके बीच में रह के पिस के मन्ने कोई संस्कारी बहू का अवार्ड ना मिलना, ठीक है? इसतै अच्छा तो मैं चली जाऊं अपने घरां। चली जाऊं? किसी बड़ी बड़ी बात कर रही है। अरे वा चली गई, गलती करगी। अरे घर तै पां ठा लिया, पागल वाले काम कर दिए उसने, तै इसे काम क्यों कर रही है? पां ठाण नै वा भाजी कोनी, अपने घर नै गई, या बात समझ में ले, हर पां ठागी, पां ठागी। अरे ये बात तो जाए तो पां ठाण पर काम हो गया तो। चलो ना, क्यां का ज्ञान तो सै कोन थमने। और मैं तो ज्ञान सै। हाँ। हैं? इब यो ज्ञान सै, मैं किधर अंदर जाऊंगी? तो थारे लेक्चर सुणे जाऊं बिना बात के? काम के टाइम पे काम करूं और थोड़ी मिनट फ्री बैठते के साथ कोई सा ना कोई सा आ जाए मुंह ठा के। ना कोई किमे ना कहंदा, ठीक सै? हम तन्ने उसतै समझाण की बात कहवां थे और किमे ना कहंदे। मैं तो ना समझाऊं, मन्ने लाइसेंस ना मिलना के सब तै फ्री के एडवाइस दे जाऊं। आई बात समझ में? आप ही तो ये चाले। ये चाले, सुन तो ले बड़े। बोल, यार मुंह से जाके चाल पड़ी, बिन काम ने। करड़ा काम हो रहा है, ना खानदान ऐसा है, खून में जिनका कमी हो जाए ना, वो करे आया कर आदमी, ठीक सै। भाई, इस घर का तो जमा ऊट मटीला हो लिया। होणा ए सै, और किमे कोनी, नाश तो हो रहा सै। एक माँ बाबू सै कड़ै जा रहे हैं, आगे के। कर्मा नै रोवां, और अड़ै बाबू क्यों बैठा था? के करां? तो भीतर बड़न जोगे तो कोन्या, वा भी गई दूसरी भी। अरे वा क्यों गई? वा तो समझदार थी। अरे उसने के सोची या? जो समझदार हो ना, वो ये काम करया करे। जिस तरह छोटनी समझदार थी, वा चली गई। बड़ली समझदार थी, वा चली गई, ठीक समझदार हम बच गए, हम दोनों लिकड़ ल्यांगे कोई दिन में। एक बात और होगी ना, अपणा तो माणस माणस बच गए। और के? उनका गए, उनका लुगाइयां ही पंचायत थी, म्हारा तो एक भी बोल ना पाटण दिया। अरे गए, न्यू बोले तलाक ल्यांगे, बोल, और बात तो रहण दे। वा छोटड़ी भाभी तो उसकी दिखी भी कोनी, वा बडणी थी, वा ही गळ में घल गई म्हारा तो। फिर थम गए, बताई भी कोनी, के बात? दोनों उठे जा रहे थे, अर बा बता के जाओ यार, हमने दोनों इकट्ठे गेली लेके जाओ यार, वा भी गेली जाओ यार, बेरा उसने पाटा रे। गलती किसकी है, किसकी नहीं, आमी सामी बैठा के तो ये पूछे के? बेटा, ये तो सारी गलती तेरी काढ दी। मेरी गलती तो ऐसा है माँ, क्योंकि पहला तन्ने मेरी लागी, कम से कम आदमी दोनों पक्ष ने स्यामी बैठा के फिर बात पूछा करे। अर वा तो एक और बात और कहवै थी। के? न्यू बोली, कदे का दारू पीवै सै यो? दारू पीवै सै? बोली, मत बताई कोनी। हाँ, दारू वाली बात मेरे आगे भी आई थी। आज वा रूस के गई है, बड़ली तेरी बहू, वा भी न्यू कह के गई है, दारू पी पड़ा था नौरा में। आज जा सो थारा खानदान इसा है, खानदान अपना इसा कोनी, खानदान तो उनका गंदा हो रहा है, बेटा। उनका खून ए गंदा है माँ। दारू पिए के घर बसै? देख तो ले। माँ, माँ ने फेर उल्टा तू सही है, मैं गलत सूं। वा सही है, मैं गलत सूं। सारे सही है, मैं गलत सूं। घेटी में गूठा क्यों दे दे ना माँ? ना तो तन्ने उनका जगह जोड़ने पड़ेंगे माँ, ना तन्ने ना बाबू ने। अरे न्यू बोल्या करें के? और यो तो हाथ भी कोन लगांदा उसने। तो मैं कौन से हाथ लाऊं सूं, हैं? बेटा। बाबू, सीधी बात सै, तलाक ले लेना। जिंदगी क्यों खराब करो तुम? ए तो माँ। मेरी जिंदगी खराब हो रही है रे। रुक जा भाई, मैं पूरी बात कर दूं इनकी एक के बात में। हम वो तलाक लेना चाहते हैं, तो हम दोनों तलाक ले लेंगे। बस। हाँ, ठीक सै, रांद कटेगी। क्यों? हम भी इस रोज करोला तरह दुखी पा लिए सां। क्यों? इस गेली फिर खाने का काम है? सारा सारा कमरा है, सुणे सै हमने भी, बेरा पाटा किस बात पर रोला मार। अरे सांझ आके टूक मांग लूं ना, तो टूक कोनी मिला करदे कदे, खुद घाल के खाया करदा, थारा आगे कदे कोनी रोया। माँ मखा धणी बीर की बात, माँ बाबू आगे के रोवै आदमी? अरे माँ, तन्ने तेरे पर रोटी पुवै तो ठीक सै, ना पुवै तो हम दोनों पो लेंगे। और खा लेंगे। खा लेंगे और थमने खुआ देंगे। बस। ठीक सै। बेटा, न्यू तलाक ले, घर दोनों बळते उजड़े सै। उजड़े सै। बाबू, यो कौन सा बस रहा इब, हैं? जितनी नीची खाची, उतने सर पर बैठी है वे। न्यू कहा करे सै, बोले रुसोड़े ने तो मनावै नहीं अर पाटोड़े ने सीमै नहीं। ये न्यू किस तरह काम कहावत पुरानी होली। मनाना, उसके मना पां ते ही पकड़ लिए, थमने न्यू बेरा है के, मना पां ते ही पकड़ लिए, मखा तू इस घर ना बसा बसाया रहण दे। अरे बाबू, एक बात और बताऊं तन्ने, इसने पां ते ही पकड़ लिए, सरकारी नौकरी होंदे सो, मैं चलो, मैं प्राइवेट था, चली जा, कोई बात कोनी, पर सरकारी नौकरी होंदे सवांदे, उन्हें उल्टे सीधे लालच लगाए, गाड़ी मांगी ला, गाड़ी मांगे है, कद गाड़ी मांग ली इसने? यो ही तो रोला कद लड्डे मांग ली इसने? न्यू कह हमन, अक तलाक के कागज पूज जाएंगे। ठीक सै। सही है, पूज जाएंगे तो माँ। मांग लेगी, नौकरी भी जागी। ठीक सै माँ। कोई ना, नौकरी चली जागी, मैं दिहाड़ी करके खा लूंगा। बढ़िया है। सुख के टूक तो मिलेंगे। वो के फायदा है, नौकरी भी, घर भी, और फिर सुख के टूक कोनी वे, कड़ा के जिंदगी फिर जेल काट ले आदमी। काम है बच्चे। हम चले गए, उल्टा पैर ठाणा मुश्किल हो गया। मर जा ना आदमी, उसका दुख कोनी हो। तेरी माँ ने तो उड़े हाथ पांव जोड़े, खूब माफी भी मांगी, भाई, म्हारी गलती, कोई बात। अच्छा आदमी हो ना, चाहे गलती किसे की हो, न्यू जात कोन तारा उड़े की, पर थमने कदे कोनी बेरा पाटे, क्योंकि खुद की जाम गलत है उसका, और कोनी उसका। अरे बेटा, तन्ने गलत कोनी बतान, माँ बाप का उसकी भी है। मैं बताऊं बाबू, माँ बाप खातर, थारी खातर, हम गलत सां दोनों जणे, ठीक है? हमने गलती करी, हम दारू पीवां हां, हम गलती लाइन पर चल रहे सां, सीधी बात है। कोनी कहन दे बेटा, हम तो फिर के करां? तुम बताओ, के करया जा भाई? किम्मे कोन करया जा। जो वे उनका जी करै ना, वे कर लेंगी। मन्ने इसी जरूरत कोनी माँ, मैं घणा दुखी पा लिया। रोज, रोज के रोज उसके ताने, उसकी गाल, उसके शौक, रोज की रोज। मैं कड़ तो पूरे करूँ माँ, हैं? अरे पर्ची भी लिख दी। अरे भाभी ने मिलेगी ना, जब वे सारे समझ जाएंगे, उस खसम ता तो छूट गया पीछा सा, ठीक हो गया। इब आराम तै रहूंगी अपने ब्याह करके। जाऊं इब, ना तो कोई सी भाभी ने देख ली ना, आड़े बिठा लेंगी। शायद सारी फैल जाए अभी आँखां में। की है? मतलब, वा न्यू कुकर कर सके है? अरे, उसके कारण तो मैं सारा घर बार छोड़ आई, सब तै ऊपर होके घर छोड़ के आ गई। अरे, एक वा तो हमारा मुंह काला करवा गई। के कहूंगी मैं किसे ते? उस बाहण की मेर खातर आई थी मैं, जिसने म्हारी कोई परवाह ना थी। इसका मतलब उसने सारी बात झूठ बोली। थोड़ा सा तो तरस खा ले यार सविता, थोड़ा सा तो नू देख ले यार। अक तेरे चक्कर में तेरी बाहण भी अपना घर छोड़े बैठी है, पर तन्ने कुछ भी ना देखा। अरे वो राम बरगा देवर, उस तो जाणे बेरा कोनी मन्ने उससे के के कह दी तेरी मेर माँ के ने। उसकी कोई गलती ना थी, वो सच्चा दारू पीवे है बेचारा। अरे जिसने इसी लुगाई मिल जाए, उस आदमी का के जीना रह जाएगा? जीना तो मेरा भी कुछ ना रह जाएगा, के कहूंगी? जीजी, जीजी सुणो, क्या हो गया जीजी? जीजी बता तो दो, के बात होगी? आरजू, के बात होगी? आरजू, बोल लगी किमे? किमे ना रह रहा बताण नै। किमे ना रह रहा? आरजू, किमे बताओगी के? के है कि बेकी बात करण लाग रही है? जीजी, बेरा कोनी के बात होगी, मैं तो गेल गेल आण लाग रही हूँ, किमे बताण दिए कोनी। बताओ जीजी, के बात होगी? भाभी, सविता भाजगी। के? के कोनी, साची बात सै या। इब उसका वो चिट्ठा पढ़ के आई हूँ मैं। अरे उसने शर्म कोनी आई, उसके ऊपर मैं अपना घर बर्बाद कर आई भाभी। वा माँ, बाबू, देवर, धणी, सब मन्ने इतनी अच्छी संस्कारी बहू मान्या करते। अर मैं अपनी बाहण का मेर माँ के न मन्ने करया के? तू अपना घर बर्बाद कर आई, इब हमने थारा भाई काढांगे घर तै, हम कित जावांगे? बेबे, पहले बता दे, बता दे। तो मन्ने के बेरा था? तलाक करवावांगे, तलाक। उसने बेरा है, मन्ने नू लागी कि मेरी बाहण सच बोले है, पर मन्ने कान्ना तै सुणन के बाद में भी उसकी बात पे विश्वास कर लिया, हालांकि मन्ने करना नहीं था। और भाई इतनी बड़ी बड़ी बात मारे थी कि मैं घर तै धक्के मार के काढ दी, रोज पीटे है मन्ने। भाभी, मेरा देवर की कोई गलती कोनी, सारी गलती उस सविता की है। अरे मन्ने अफसोस होवे कि वा मेरी बाहण है। जीजी, इन सारी बातां नै छोड़ो, इब नू बताओ मैं कौन सा कुआं में पड़ूं? मैं तो कोर्ट तै कागज लेके उनका घर नै भेज आई। क्यां के कागजां की बात करे तू भाभी, कौन से कागज? तलाक के। तलाक के कागज? मन्ने तो कोनी कही तेरे तै कि मैं तलाक लूंगी। अगर मैं अपने पीहर आ गई तो इसका मतलब यो कोनी कि तू तलाक के कागज दे देगी। किसने हक दिया तेरे तै मेरी जिंदगी के फैसले लेने का? उसके कागज भेज के आई हूँ मैं। तो उसके भेज दे तो इसका मतलब मेरे भी भेज देगी के? मन्ने तलाक कोनी लेणा भाभी। जी, थम आए जब तो नू कहण लग रहे थे कि मैं भी तलाक लूंगी, इब के हो गया? भाभी, कहण अर करण में बहुत फर्क हो है। अगर मन्ने कही थी तो इसका मतलब यो होया ना कि मैं मेरे फैसले खुद लूंगी। थारे दोनों तै किसने हक दिया है? तो वा सविता तो कहवे थी ना। तो उसने कही थी, मन्ने कोनी कही, अर आज वा भाजगी ने। जीजी, इब या भी म्हारी गलती होगी के? पहले तो दोनों जणी आके नू कह दियो, हम तलाक लेवांगे, इब तलाक दिवा दिया, तो वा भी गलती म्हारी होगी। इब आड़ै लड़ाई करण का कोई फायदा कोनी। इब नू देख लो कि वा कित गई है, उसने तो टोह ल्यो। मेरे बस की तो कोनी रह रहा जीजी, किसे ने भी टोहणा। ठीक सै। इब अगले नै मैं के जवाब दूं, अर के तेरे भाई नै जवाब दूंगी मैं? थन्ने तो जवाब की पड़ रही भाभी, जिंदगी तो मेरी खराब होगी। अरे नू ना बेरा था, अक इसी इसी बाहण हो जा। देखिए, एक छोरी ने सारी जिंदगी खराब कर दी। सासरे जाण जोगी भी कोनी छोड़ी थमने तो मैं। देख स्याणी, यो घर है, उरे रह आराम तै, ना तो तेरे अलावा उरे कोई आवे, ना जावे, ना कोई तन्ने सेधै। यो कित लिया मन्ने? कित लिया के, मेरा ही घर है यो भी। तेरा घर है? और? यो? हाँ। इसे घर में तो म्हारे डांगर भी ना रहवे, यो को घर है? हाँ तो डांगर क्यों राखणे बावली, उरे तू रह, डांगर राखणे ही कोनी आपां ने। अच्छा, मतलब इब तू मेरी बराबरी डांगरां गेल कर रहा है, और मैं इस घर में ना रहूं, तन्ने बेरा ना, मैं तो कितने ऐशो आराम तै पली बड़ी हूँ, और मेरा तो सासरा भी इसा था, सरकारी नौकरी आला था, और मैं उसने छोड़ के आई, और इब तू मन्ने इसे घर में रखेगा? अरे तेरे बरगियां खातर तो इसा ही घर है, इब तन्ने मेरी कोठी में थोड़ी लेके जाऊंगा, उरे रह तू आराम तै। मेरे बरगियां खातर? मतलब तू कहणा के चाहवे? और जे तेरी कोठी है तो मन्ने कोठी में लेके चाल, आड़े के करण ने ले आया है? देख, यो घर तेरा है, इसमें तेरा ही राजपाट है सारे। और उरे आराम तै मेरे घर लिविंग में रह, किमे दिक्कत कोनी। लिविंग में रह? तेरा दिमाग खराब हो रहा है के? तन्ने तो नू कही थी ब्याह करके घरां चालांगे। मन्ने ना रहना इस घर में, चाल अपने घरां चालांगे। घरां कित जागी, घर ने तो रह हमारे। कौन रह? कौन के? मेरे दो बालक और मेरी बहू रह और मेरे माँ बाप पूरे हैं, उड़े थोड़ी लेके जाऊंगा तन्ने मैं इब। बहू? और? तेरा दिमाग तो खराब नहीं हो गया है? तन्ने मेरे तै पहला तो ना बताई अक तेरा ब्याह हो रहा है और तेरा बालक भी है, मतलब तन्ने मेरे तै इतनी बड़ी झूठ बोली। अच्छा, तन्ने ब्याह बड़ा करा लिया, मैं ब्याह नहीं कराऊं, हैं? तो मैं तो तेरे खातर सब कुछ छोड़ के आ गई। हाँ, तो मैं भी अपना सारा काम छोड़ के आऊंगा ना दिन में 2-4 घंटे। मन्ने तेरे 2-4 घंटे ना चाहिए। और देख, मेरी गेला नू ना करे, तन्ने बेरा ना, मैं तेरे खातर सब कुछ छोड़ आई, और मायका भी और ससुराल भी। और हाँ, तो छोड़ आई तो मैं नाटूं के? कहण लाग रहा, आ जाऊंगा दिन में तै। तो मन्ने इसे टाइम की जरूरत कोनी जो मन्ने भीख लागे। और चल तेरे घरे चालांगे, ज्यूकर मन्ने तलाक ले लिया, नुए तू भी तलाक ले। बावली हो रही के, घरां चालांगे, तलाक ले ले। मतलब वो अगली की जिंदगी उजाड़ दूं मैं तलाक लेके, हैं? अच्छा, और मेरी जिंदगी कुछ नहीं है? मन्ने भी तो तेरे खातर तलाक ले लिया, तो तू अपनी लुगाई तै तलाक नहीं ले सकता? देख, मैं तलाक लेऊं कोनी, उरे रहना है, उरे रह तू आराम तै, ठीक सै? मैं इस घर में 1 मिनट भी ना रहूं, ठीक है? ना रहो ना तो तेरे तै पहली और आ ली उरे, अर इब और आ लेंगी, तन्ने जाणा तो बेशक जा सकै आड़े तै। मतलब यो दिन देखण खातर तू मन्ने आड़े लेके आया था, हैं? के मिल गया तन्ने मेरी जिंदगी खराब करके? तन्ने तो मैं कित्ते की भी ना छोड़ी। जिंदगी के खराब करी? एक तो तेरी अच्छी जिंदगी बनाऊं, तेरा सारा खर्चा पाड़ूं, आराम तै रही किड़ै। इसी जिंदगी की मन्ने जरूरत ना है, और तेरे जिसे की जगह है ना, जेल में होया करे। पर छोड़। तू जेल कराओगी के मेरी? अपने घर तो टोह लिए पहली कोई, उरे तै अलावा कित्ते कोनी तन्ने ठिकाणा। अड़ै रह ले, कहूँ हूँ आराम तै। ना रे, मेरे तो और आ जाएंगी, बस थप्पड़ मारगी। मौसा जी, झोली फैला के ना मैं भीख मांगण लाग रही हूँ, मेरी नणद का घर बसाण की। नहीं बेटी, हम तो इस ताईं किमे कहें भी कोनी, या अपना आप घर छोड़ के गई, किसी ने हाँ की ना भी कोनी कही इस ताईं। तलाक के कागज भेजण आली या सै, ना कि हम। और देख, हम तो थारे घरां भी गए, हमने माफी मांगी, हाथ भी जोड़े, फिर ना थारे तो समझ में कोनी आई, म्हारी बेइज्जती करके और काढ दिए। तो मौसा, मन्ने पूरी बात का ना बेरा था ना, मन्ने तो वो ही दिख्या कि उसने दिखाण की कोशिश करी, मन्ने फिर यही बेरा था। यही हम कहना चाहवां थे उस दिन, अक एकल कहाणी मीठी लागे, दोनों बल की बात सुन के फिर फैसला करो। माँ, गलती मेरी है, मन्ने अपनी भाण की बातों पर विश्वास करा, हालांकि मैंने सच सुन के भी उसकी बात पर विश्वास करा। मौसी, अपनी गलती मानूं मैं, मैंने देवर की एक भी बात ना मानी। इनकी तरफ तै मैं मांगू हूँ थारे हाथ जोड़ के माफी। एक बार बस मौका दे के देखो, आगे तै कोई शिकायत का मौका ना देवें। यो घर काल भी इसका था। सविता? हाँ? या? सविता? इब नू क्यों मूर्ति बणे खड़ी हो जीजी? बोलो, आज तो बोलना पड़ेगा। कड़ै जा री थी तू? बताओगी किमे? के बोलूं भाभी, मैं तो बोलण जोगी भी कोनी। और थम क्यां तै ल्याए मन्ने आड़ै? मैं इन सब तै माफी मांगण के भी लायक कोनी। माफी क्यां खातर मांगणी है? माफी तो हमें मांगां हां। मेरा छोरा दारू पीवे सै, मेरा छोरा गाड़ी मांगे सै, मेरा छोरा तेरै मारे सै। माँ। मेरे छोरे की रातू फोन चाले हैं। मन्ने मेरे कर्मां की सजा मिल गई, इब और शर्मिंदा ना करो। तेरे कर्मां की सजा हमने दी है, तेरे लक्षण ऐसे थे। तेरा तेरी पहले एक छोटी सी गलती तै नू देख, तेरी भाण का भी घर उजड़्या है ना। भाभी। या समझ कोन्या? तन्ने म्हारा विश्वास का बहुत ज्यादा गलत फायदा उठाया है। एक तू नू तो देख ले यार, तन्ने आपका घर तोड़ा है, मेरा घर तोड़ा है, और तेरी मेरी वजह तै इन भाभियां का घर भी टूटण की कगार पे था। तन्ने तो आंख बंद करके विश्वास कर लिया, जो इसने कही उन बातां पै चाली गई, तू घर छोड़ के चाल पड़ी, तलाक के कागज भेज दिए। तो के करूं स्याणा, तलाक के कागज मन्ने कोन भेजे, मन्ने तो बेरा भी कोन था के तलाक के कागज जा हैं। इसके चक्कर में आके भाभी ने इसके भी और मेरे भी दोनों के भेज दिए। बेटी, यो घर कल भी तेरा था, आज भी तेरा है, और तड़के भी तेरा रहेगा, पर इस खातर कोन जगह। मौसी। माँ, मैं थारे पैर पड़ूं। दूर होइए। पैर पकड़ने की कोई जरूरत कोनी, यो भी घर तेरा। तेरा सै? के कहण लग रहा है? हाँ बाबू। किसने हाँ भाई। पड़ाव सै? हाँ, किसने? अरे, इनने जावड़े जात तार ली, और तू के कहण लग रहा है? बाबू। और तेरी जात तार ली इसने? एक बात बता तै, आज मैं भी इसकै ठोकर मार दी, इसके घर के इसकै ठोकर मार देंगे, फिर मेरे में अर इसमें फर्क के रह? अरे नू भी देख ले, या किसे के लिए भाज गई थी, वा बात भी देख ले तै। मेरे घर नै तो उल्टी आ रही है, वो कह्या करे सुबह रहेगा भूलोड़ा, और जै सांझ नै घर नै आ जा तो उसनै भूलोड़ा कोनी कह्या करे। अगली ने अपनी गलती मान ली, ठीक सै, बस आगे गलती नहीं होनी चाहिए इसी। यो घर थारा है, दोनों भाणां का। और मेरी खातर वा इज्जत आज भी है। नू ना सोचिए कि तू किसी और मर्द के धोरै रह के आई है, घंटे 2 घंटे ना, तेरी खातर वा इज्जत आज भी है। मैं आगे इसी कोई गलती ना करूं, पर मन्ने थारे पे सारे झूठे इल्जाम लगाए थे, भाभी, इनमें कोई कमी ना थी, सारी गलती मेरी थी। वो तो दिखणे लाग रही है, सारी गलती तेरी है। नू देख ले, तेरे म्ह अर इसमें रात दिन का फर्क है। यार बेटी, ये बात पहली बता दे यार, ये कहाणी कोनी बना रहे। फिर तन्ने के चाहिए था, हैं? हमने मुंह फूक कर, अब मेरे बाबू या बात सै, हाँ, या बात। पीहर में माँ ना, बाप ना, भाई ना, भाण ना, किसके नूत खाऊं? जब तो कह्या करें, इस टाइम पर सबके में याद आवे है। वो तो किसे न किसे की जरूरत ना होती, पर रिश्ते नाते आड़े काम आवे हैं, आड़े बेरा पट्टा। हाँ बेटी। के चिंता में बैठ गई? के रिश्ते नाते की बात करे है? ए, कुछ ना, बस नू बैठी थी, वो भात नूतण जा थी। भात नूतण जा थी? फिर ताई, लुगाई पतोहिया ने बुला, उरे बैग लेके तू उदास हुई बैठी। एक बात बता मने, भात नूंदण जागी, जिद गाम राम की लुगाई आवे, गुड़ बांटे, गीत गावे, जिदे तो लागेगा के भात नूंदण जावे है। तू उरे नू एकली बैठ गई झोला लेके। सही कहे बेटी, गीत बाकलिया छोड़ के आवे, गुड़ भी बांटे, गुड़ के मिठाई बांट दे, पर नू समझ में ना आती। भात न्योत के किसका आऊं? जिस छोरी का 12 साल की का ब्याह हो जा, बाप मर रहा हो, भाई सै कोन्या, माँ थोड़े दिन पाछे मर गई हो, तो उसका के है पीहर में? चाचे ताऊ तो पहले ही कोन्या थे। मेरा बाप जिया करता जिब ए ना थे। तू नू बता, यो झोला ले जाके किसके टेकूं है? कोई तो हो जो जाके न छाती के ला ले, न्यू कह दे, अक आ जा बैठ, तू भात न्योतण आई है, तेरे गीत गवावांगे, तू भात न्योतण आई है, तेरा भात भरांगे, तू भात न्योतण आई है, तेरे छाती के लावांगे। कोई तो हो, मेरे कोई भी कोन्या। ताई, रोवे ना। अर देख, रही बात पीहर कोन तेरे, तो मामे नाने किमे तो होगा। बेटी, कदे किसे रिश्तेदारी में इतना मोह राख्या है कोन्या, कदे जाणी है कोन्या। मामे माँ गेला खत्म हो गए, भाईचारा बापू गेला खत्म हो गया। इतनो लाले आगे पाछे रिश्तेदारी कहण ने मैं एकली हूँ और कोए कोन्या, इब न्यू हो रहा है। तो ताई, जब पीहर कोन तो फिर किसके जागी भात नोतण, तू बता। यो ही दुख में बैठी हूँ। अर यो ही साधन है आरजू, सारी चीज याद आवे है, पर करूँ तो करूँ के बेटी। रोवे ना ताई, रोया तै के कोई हल थोड़ी ना लिकड़ेगा। कुछ हल को ना लिकड़े, बस बैठी बैठी न्यू सोचूं हूँ, एक बै जा आऊँ, हांड के उल्टी आ जाएंगी, कम ते माड़ा लुगाइयां के न्यू तो हो जाएंगी। अक भात नोतण। वो तो ताई पाटड़ पे ना दिखेंगे, फिर के करेगी? बोल दूंगी ना, अगर उसरे आए कोन्या। ताई, जिन छोरियां के मामे, भाई ना भात नोंदण आंदे, उनका के ब्याह कोनी होता? ब्याह तो करना ही पड़ेगा बेटी। ब्याह का दिन, होण का दिन, मरण का दिन, ये तो धरे ओड़ो है, ये तो उके कोनी। मैं वाए तो कहूँ ना, इब रोया तो के हुआ है? जो है वो है, जो कोनी, उन्हें याद करके बेशक रोए जा। अपना मन समझाना है आरजू, और कुछ कोन्या। बस अपना मन समझाण लाग रही थी, कसम भी कोन्या। अगले ने सोचूं तो वो के मैं धीर बंधावेगा। कुछ नहीं, तेरी ताई के ठूठ होगी एकली के। न्यू ना करे ताई, कम ते कम उरे तो तेरा कुणबा सै ए, पीहर में कोन तो। अर उरा आला कुणबा इतना खराब भी कोन जो तेरी साधे कोनी, दाऊं साधेंगे किते न किते। देख तू रोवे ना, ठीक सै? अर वा बात है, ब्याह तो करना ए है, अपने और तैयारियां पे ध्यान दे ले। धर दे इस बैग ने, कड़े लेके जागी? ठीक सै बेटी। चाय बना के जाऊंगी तेरे खातर। ना, इब्बे पी थी चाय। भाभी, क्यों आंसू गेरे सै? बाहर आ जा एक बार। मैं चाय बना दी जाता है। क्यां तै सबेरे पहला आंसू गेरे, नू बता दे ना। या भात भर जाई के? हैं? यो एक काम सै? अरे ब्याह का टाइम पे तू रोवै, तू भात नोंदण जा ने, कोए तो होगा उड़े, कि जमा आग लगी उड़े। तन्ने के बेरा कोन्या देवर, किसके जाके झोला धरूं? क्यों मेरी परीक्षा ले रहे हो? न्यू बता दो, अक मैं करूँ तो करूँ के? इसा पाछा ना लाग्या करे। अच्छा रे, अरे झोला लेके चली जा। इसी बात ना सै, कोई मेंबर होगा, कोई सरपंच होगा, भाईचारा होगा, किमे तो होगा। नू तो सब कोन जमा मलियामेट हो रहा सै। मेंबर सरपंचां के जाऊं के बेली धरण? गाम में चाचे ना, ताऊ ना, तम खुद समझदार हो, फिर भी इसी बात करण लाग रहे हो। नू तो देखो, अगर मेरी जगह कोई और हो, थारे लिए बहू हो, तो के रहा हो? एक तो मुंह संभाल के बात कर ले, मेरी बहू तक जाण की किमे जरूरत ना सै, ठीक सै? नू कह सै मेंबर सर, अरे गाम की छोरी हो सै, भाण बेटी हो सबकी, 5-5 रुपये भी उगाओगे तो तेरा भात भर देगा गाम? इसी बात ना सै। चंदा मांगण जाऊं उड़े? फिर? झोली कर लियो। झोली करण में के शर्म सै? तन्ने भात भरवाणा सै, भाई आगे तो झोली फैला लिया करे। जिनके भाई ना होते, माँ बाप ना होते, उनके भात कोनी भरे जाते। अरे के कह रहा है? छोरी साबत गाम की भाण बेटी, और जागी ना, इसा नू कोनी जमा डूब्या पड़्या सै वो गाम है। अरे किसे ने तो शर्म आओगी। मैं हाथ जोड़ूं। हाँ, तो मैं भी जोड़ दूंगा। चली जा, तो बढ़िया रहेगी। जाया तो कोई फायदा होता तो चली जाती। किमे तो होएगा। इसा फायदा मन्ने कोना चाहिए। मैं तेरे तै बताऊं, जो मन्ने कही सै ना, वा सुण ले, बढ़िया रहेगी। लेके झोला और बग ले आड़े तै। बोलण तै पहला सोच तो ल्यो, बैग ठा के जाऊं तो जाऊं किसके? तू कह रहा मन्ने न्यू कहण की, अक भात न्योत्या। के बात, गाड़ी गुड्डी ले आऊंगी तेरे खातर, जिब चल लेगी। सौ बातां की बात या है, चली जा, इसी बात ना सै, कोई कोन्या। नू बता, तेरी मौसी सै, और उसके छोरे सै, उसके पोते सै, अरे कोई तो आए जागा, इसी बात ना सै। अरे डिग ले, मेरे मुंह कान के देखे सै। गाम में जागी तो कोई तो पावेगा, इसी थोड़ी होया करे, ना होया करे। किसे ने तो शर्म आओगी। है किमे बात है? बता, जब अगली के पीहर ए कोनी, साचे ने देखणी चाहिए थोड़ी बहुत। आखिर में बड़ी भाभी है, अर उसके पीहर कोनी तो उससे बड़ा दुख उसने और के हुआ था? पर तो उसने सुनाण होण लाग रहा है, गाम चली जा, 5-5 रुपये इकट्ठे कर ले, नू भात भरे जाया करें के? बेचारी की कती खराब माटी करके धर राखी। एक काम करूँ, एक बार भाई ने बात करके देखूँ, अर माँ ने कहूँ, जे चाची का भात भर जा तो। अर वा ए बात सै, के घणा ठाडा भात भरणा जरूरी है, हिसाब सिर का भर देंगे। नू है इसका पाटड़ा भाई खड़े हो जाएंगे आके, अर भाई ना तो भतीजे तो लागेंगे। नू है पाटड़ा खाली कोन रहेगा, अर ये इसकी भी आंख्यां में पाणी कोनी आओगा। घर ने जाके बात करके देखो एक बार। पहले चा घाल दूँ, चा सोचण सोचण में चा भी ठंडी होगी। माँ, राम राम। राम राम बेटी। के बात माँ, उदास सै किमे? ना, उदास तो किमे कोनी बेटी। ना माँ, तेरी आवाज तै लागण लाग गया, किमे बात हुई है? ओ, आज भात न्योतण की कहूँ थी। फिर भात न्योतूं किसके जा कै ना? तेरे चाचा ने हाथ पकड़ के बाहर काढ राखी हूँ। न्यू कह मन्ने नी बेरा, चाहे काला चोर के न्योत का, पर भात न्योतण जरूर जाएगी। फिर माँ, यो के तरीका है? अर चाचा ने के मतलब है? ठीक है भाई, मेरे मामे कोन्या, तो के जरूरी है भात न्योतण जाणा? टाल हो जाएगी। न्यू कह सोण सामण रोई जा, पिटी जा, किते तो जाके न झोला धरेगी, कोई तो आवेगा, किसके जाके बेटी, किसके? माँ, कोई जरूरत ना सै जाण की, अर क्यों चिंता करे है? Our new कुण काढेगा तने अपने घर तै? कह दे, न्यू कह भाई, एन टेम पर सब किमे याद आवे है, अर जब रो दी तो के हो गया? बेटी, मेरे किमे समझ में नहीं आ रही। ले, मैं तेरी मौसी कने जाऊंगी, देखा, और ना तो न्यू कह आऊंगी, बेबे, ब्याह में आ जाइयो। मेरी कोने मुंह तो पाटे कोने बात का। माँ, जे देख मेरी बात माने ने, तो तू रहण दे जाण ने, ठीक है? ठीक सै, ब्याह सै, यो आणा सै, न्यू निमट जाएगा। कोई जरूरी कोनी आपां ने घणा अक भाई भात भरेंगे, अर हमने यो चाहिए, वो चाहिए। और दूसरी चीज, एक बात बता, चाचा ने या चीज ना दिख रही अक सौ जिम्मेदारी है, बाबू कोनी मेरे। अर मैं भी न्यू सोचूं थी, मैं कहा, 2-3 दिन का और सिलेबस है, ज्यों ही बैच पूरा हो तो मैं आऊँ घरां। पर इब तो मन्ने इसा लागे है, मन्ने आज आणा पड़े। ना बेटी, तू रहण दिए, मैं जा आऊंगी एक बार, कम से कम तेरी मौसी है, उसते फेट आऊंगी। माँ, मन्ने थारी हालत ठीक ना लाग रही, रहण दो तम एकली जाण ने। ते के करूं, ये उल्टी जाऊंगी तो वो फिर ताड़ेगा। माँ, तेरी छोरी का ब्याह में, हैं, तू ही मजबूर हो रही है, तेरे घर तै बाहर काढ दी, यो के मतलब है माँ? अर तू भी माँ, चाचे ताऊ सब तै दबी रहवै है, जवाब तो देणा पड़ेगा ना तन्नै। के जवाब द्यूँ? हाथ पकड़ के बाहर काढ दी तै। मन्नै तो बेबे अपणे आली सारी कर ली, मेरा जी दुख पा रहा है। माँ। शालू, मैं करूँ तो करूँ के, कुछ समझ में नहीं आ रहा मेरे। मेरी बात सुण, तू रो ना। अर तू एक काम कर, तू मेरी बाट देख, मैं आऊँ हूँ। अगर तेरे मौसी कै चालना है ना, तो एक बार डट जा, मैं आ जाऊँ। चल, ठीक है? ठीक सै। हाँ, मैं निकलूँ हूँ बस इब्बे। मन्नै तो लाग्या माँ की हालत घणी खराब है। हो रहे चाचा भी, इसनै कदे नहीं समझणी, अपणी चलाई जावैगा न्यारी। बता, मैं के करूँगी अड़ै, मैं भी अपणे घर नै जाऊँ, कर लेगी ब्याह की त्यारी, पड़ोसियां तै सार लेगी। तन्नै क्यां म्ह बैग ठा लिया, के करेगी, कड़ै जा है? अपणे घर नै जाऊँ हूँ। अपणे घर नै जाऊँ? और क्या अंतर है? के बात होगी? उसनै, तेरी ताई नै, छल्लो नै, देख, रसोई का मैं पड़ोसन बाड़ राखी है। क्यों, काम मेरे तै ना बता सकै थी? मैं के नाटूं हूँ? आज ताईं भी तो इसका मुंह माथा फूक देण लाग रहे हाँ। पड़ोसन? वा क्यों भीतर बाड़ राखी सै? अर के काम सै उसका? अरे ताई नै न्यू लखण कोनी के पड़ोसी घर खराब करया करै, अर घर खराब कर देगी, अर किमे कर राख्या सै। इन्नै तो मैं न्यू कहूँ सूं गेट पै भी नहीं खड़्या होण दे। अर इसका तो मन्नै बेरा सै, या पड़ोसण किसी सै। इस बात तै मन्नै कोई मतलब कोन्या, ठीक है? अर या बात अपणी ताई तै जाके पूछ, अक क्यों बाड़ राखी है? चाह बनाण लाग रही है महाराणी। जाण तो मैं तो किमे कर दिए कोन्या इसका। मन्नै बेरा है, या क्यों भीतर बाड़ राखी है, के न्यू दिखाण खातर के मेरे देवर के बाळक अर बहू मेरी सेवा कोनी करदे, मेरी मानदे कोनी, अर सारा आगै आगै करवा ले है, अर दूसरे आगै जात पिटवाणी। अर या लप्पन दूती है, सारा काम कर देगी। क्यों, उनका घर में तो यो चाल रहा है। रोण लाग रही थी, उसकै आगै टसके बहाण लाग रही थी। बता क्या का दुख है इसनै, न्यू बता दे ना। ये भाई भतीजे कोनी तो हम वे कित तै लेके आवां? करम आला को होया करे, भाई भतीजे खा गई होगी उननै भी। जिस तरह मेरे ताऊ नै खा गई, न्यू खा गई उननै भी। तो गाम राम तो सै, इब तो बाबू भी छो में आ रहा था। इब गई है कि ना गई, मन्नै बेरा कोनी, मैं तो बाहर लिकड़ी कोनी। बाबू ठीक छो में आ रहा, गाम नै भर राख्या सै। कसूता करड़ा काम हो रहा सै, ये मगरमच्छ आले चार आंसू जिब्बे सारे आगै दिखा दे सै कि मेरा कोई कोनी, मेरा कोई कोनी। अरे कर दे, कर दे, कोई कोनी, तो इसका कितना भोभा भरा। उस दिन नाटी थी मैं, अक उस टिंगरी नै भी बाहर मत भेजै पढ़ण नै, कोई भलाई कोना दे, या भलाई का डंडा ही बांध देगी। या टिंगरी बाहर ना भेजी जिब कळ्या हुई, अरे इसका ब्याह आ गया जिब कळ्या, या टिंगरी भी कळ्या है, या भी खा गई का तन्नै। पूरी स्यापा की माँ सै या। सत्यानाशण का क्यूकर पैंडा छूटेगा? बेरा ना, मैं तो न्यू सोचूं किसे ढाल छूट जा ना, तो घर सुथरी ढाल चाल जागा, ना तो म्हारे आला करड़ा काम हो रहा सै। सुथरी ढाल चालो तो ना चालो, मैं तो अपणा घर नै चली जाऊँ, यो परथावा हुआ इतना, और हो जाने जब फोन कर दियो, जब आ जाऊंगी मैं। पागल सै स्याणी, अरे ये एकला नै पागल कर देंगे, ठीक है? तू थोड़ा घणा घर का तो कर लेंगे, घर का करे भी कोनी, और फिर बेहूदे ब्याह ना करेंगे। घर का काम भी करे जाओ और सुणे भी जाओ इसके, हैं? और पड़ोसियां जात भी दी जा है, घर का काम कोनी करदे, ब्याह की त्यारी कोना करदे। घणी हो रही। आगा आगा बाबू भाज रहा बेचारा, फिर भी भलाई के झंडे बांधण लाग रही पड़ोसियां के। इसका तो इलाज पाणी करणा पड़ेगा। मेरे ढंग जी तो इसा करे ना घर तै काढ दियो, पर गाम राम की शर्म सै। बाबू एक टाइम में सरपंच रहोड़ा है, पर न्यू कहेंगे, ले, सरपंची करोड़ी थी, ये लखण करे सै। हम तो न्यू सोचां किसे ढाल पैंडा छूट जा, पाछे या है ना शालू ब्याही जाओ, पाछे तो मैं इस ताई का इलाज भी बांध दूंगा। मेरे पे कोनी भुगती जाए सारी उम्र, ठीक है? हमने क्या भुगतनी है, पर पैंडा छूटे बस। गैल इसके भी धक्के लागणे हैं, बताई दी है। धक्के दिमाग खराब करके धर दिया। तै मारेगी, तू कित जा सै, तू चाल पड़ी, तेरे हाथ में सै सब किमे, जब तू चाहवै तो, पर तै म्हारा हाथ तै करवाणा चाहवै सै। फिर ये मेरे पे कोनी देखी जा, वो क्या करे ना कि जिंदा जी माखी कोनी खाई जा म्हारे पे। तो खैंच के ले, ये बूढ़े पे काम करवा, तै आप बैठी सै इसका हड्डा नहीं थोड़ी करे। थी, नाटै थी तो। नाटूं थी। माँ, जब नाटूं थी मैं, देख लिया। जिसमें मैं के करूं, मन्नै उड़े तै धक्के मार दे हैं, बता। तो माँ, तन्नै न्यू बेरा, तेरी तो भाण है, इसकी औलाद है, तू दाऊं। अरे मन्नै तो ये बेरा पट्टा है, मेरी भाण की तो मेरे तै भुंडी दुर्गति हो रही है। वा छोरी घणी वो थोड़ी ना पड़ी है, इन्नै गेर राखी है। तो माँ, जब यो अपनी माँ का ना है, यो अपने पाटड़े पे खड़ा हो जाएगा के? मन्नै तो कोई आस कोन्या थी। तो तू काका नै कह देती, क्या जरूरी है? ब्याह ना होगा। तन्नै कोन्या बेरा शालू, तेरा काका किसा है। उसके मन की होनी चाहिए, चाहे अगली की इज्जत उतर जाओ, उसनै कोई फर्क ना पड़ता। तो मन्नै तू न्यू बता माँ, पहली बात तो रोणा बंद कर तू, हैं? और दूसरी चीज कि बापे है ना, बेली लेके लिकड़ भी आए, ना लिकड़ां तो कम तै कम न्यू तो हो जा यार भाई, गए कोनी। हाँ, अरे बात मेरा ऐसा जी करे है, देखी जागी जो बनेगी। जे बाड़े तै पां ठा के आगे, तो तेरे मामा कने भी चालां, बैठ के आ जावांगे किते। बैठ के इसे मुकान थोड़ी जाणा माँ, बैठ के आ जावांगे। जब अपने भात का नाम सुणदे मुंह फेर गए, जबकि कुछ मांग्या भी कोनी, तो वे बिराणे क्यों आवेंगे भाती बण के? मैं इतना कह्या मान ले, मेरा मन करे है अक मैं आज उस घर ने देख के आऊं, जिस घर तै म्हारे कोई वास्ता। उसके तो ताले लाग लिए बहुत टेम पहली। ठीक है, दूसरा कोई न्यू देहल पार ना करण दे माँ। ताले तो कोनी लागे। हो जा माँ, न्यू मत ना करे, देख। एक विचार मेरे घर। अच्छा ठीक है, तू रोणा तो बंद करे, चाल पड़ूंगी मैं, पर अड्डे तै बाहर नहीं जाऊंगी मैं, पहले बता दूं, घर घर कोना हो जाए। चुप हो जा, चल। माँ, पूरा 1.5 घंटा हो गया अड़े बैठी, न्यू बता, न्यू के कोई भाती आ जाएगा अड़े बैठ बैठ के? देख लिए गाम के रुख, इब चाल। इब मेरा इसा जी करे है अक इस हवेली ने कोई नहीं ओटे, अर गाम, राम, जोहड़, कुआ, छोरी खातर ये सब बराबर हो हैं। ते हवेली ने ठा अर कुएं में गेर, कुआ आप संभालेगा। न्यू कह्या करे जल देवता सबकी सुणे है। जो उसने दया होगी ना, तो वो कुछ ना कुछ आप करेगा। जब वो म्हारी हवेली ने अपनी गोदी में लेगा ना, तो वो ही करेगा पार। तो न्यू कर, इस हवेली ने ठा अर कुएं में गेरांगे। माँ, तू मन्ने न्यू बता, क्यों दर दर की ठोकर खाण पे उतर गई, हैं? ना ही तो वे मरवण रह रही, ना ही वे कृष्ण भगवान रह रहे जो भाती बण के आ जाएंगे। आजकल लोग एक दूसरे ने खाई धापे हैं, ठीक है? कोई किसे की ना साधे माँ, ना वे भाई भाण का रिश्ता रह रहा, ना वे पीहर अर पीहर के रुख रह रहे। तू कड़े खोई फिरे है, चाल उल्टी अपने घरां। और चारा भी के है? बुआ, राम राम। राम राम बेटा। ठीक सै के? हाँ, ठीक ठाक। राम राम। राम राम। कुण से का हरे, पिछाणा कोन्या। बुआ, लक्खी सरपंच का सूं मैं। के बात, जाणदी कोन्या के? पहला आया करदी, हम छोटे छोटे थे, खिला के जाया करदी। तो मुद्दत होगी बेटा, जो छोटे छोटे थे, इब शक्ल भी बदल गई, भाई जवान हो गए, कित पिछाण में आओ थे। बुआ, म्हारी शक्ल तो बदली है, पर काम तो तेरा वो ही सही हो। सही कहा है भाई। फिर? जबे तो माँ का रुझान आज भी आड़े है, अड्डे बैठी है बेचारी। अड्डे पे क्यों? घर सै थारा। अर बुआ, के बात, रोण लाग रही थी, किमे दिक्कत सै के? ना, दिक्कत तो कुछ कोना बेटा। क्यों दिक्कत कोना? एक बात बताऊं, तेरी बात कनखरी तो मन्ने सुण ली। के कह थी, कुएं में हवेली गेर आऊंगी। क्यों? तेरे भाई मर गए के? तेरे भतीजे मर गए? कोन्या भाई, हैं? के करूं मैं? अच्छा, हमने तू तेरा मानदी कोनी के? यो गाम तेरा कोनी के बुआ? हैं? गाम मेरा है। फिर? पर किस मुंह तै कहूं कि भाई मेरा भाती आ जी। बुआ, बाण बेटी गाम की साजली होया करे, ठीक सै, वा तेरी रही, हैं? भाई, सगे रिश्ते अपने कोना होते, तो गाम राम तो बड़ा दूर रह गया। बेबे, उल्टी बात ना करो, ठीक सै ना? म्हारे घरां चालो, मेरे बाबू तै बतावांगे ना, तो या हवेली मेरे बाबू के हाथां में पकड़ाइयो, ठीक सै? थारा भात बण खातर यो पूरा गाम आओगा, ना कि मैं एकला, ना मेरा बाबू आवे, ठीक सै? हाँ, रोवे ना, बावली ना होवे। तो चुप तो हो जा, सवेरे की रोण लाग रही है। किमे खाया पिया सै, कोनी खाया पिया? कुछ ना खाया भाई, एक के रट पकड़ रही है, मेरा भाई कोन्या, भाई कोन्या। बुआ। मैं तो नाटूं थी भाई आड़े आण तै, बोली ना, गाम के रुख देखणे सैं मन्ने, जाऊं तो। ये गाम के रुख तेरे सैं, ठीक सै ना? तेरा भात भी भरया जागा, सारे काम होंगे, बस तू आंसू पूछ, ठीक सै ना? चल म्हारे घरां। चल। चल बुआ, बैग मन्ने दे। आ जा। चल। आ जा बुआ। ना, कोनी खावे हो, बैठ जाओ। मैं पूछूं, मेरे बाबू कड़े है। सुणे के? बाबू कड़े जा रहा है? पड़ोसी के मामा और के। ताश खेलने जा रहा है। चल ठीक है, तो बुआ आ रही है भात बणाण खातर, और तैयारी कर ले। तेरा दिमाग में खराबी हो रही है, ढंग तै बोल ले, के बोलना है इसने? भात नू देगा, ठीक सै ना? ताकि मैं कर लेती, घर तो जाना था, जा सके है, दिमाग खराब करे। ठीक सै, पड़ी रह भीतर। बुआ, वो सामान सुमान काढ ल्यो, वो भात नू जाओ, वो जो देणा है ना, हवेली भाली देणी है, वो मेरे तै दे दो। भाई। बाबू सै कोनी, वो जा रहा है पंचायत पंचायत में। रहने दे भाई, कोई बात नहीं, आ जाएगा तेरा बाबू भी। और हमने वार हो, बस लिकड़ जाएगी, बस हम जावां। बाहर हो जाएगी। बावळे बुआ, के कोई बात ना बेटा, हम समझां हां, तेरा कोई कसूर कोनी। बुआ, घर घर की कहाणी है। ठीक सै, अर तू न्यू बता, भेली धरवा लेगा, तड़कै तेरी बहू घरां चली गई, म्हारै क्यों पाप चढ़वावै है? ते किमे कोन जा, तेरा बाबू ना आया पाछै, हम अपना आप समझा देंगे। कोई बात ना बेटा। बुआ, थारा मन करे ना तो देख लियो। पहली बात तो या, भेली धर के जाऊं रे, ठीक सै? धर दे माँ, धर। बुआ, तू घणी टेंशन ना ले, तेरे पाटड़े पाण की पूरी पूरी कोशिश करूंगा मैं, और हो सके तो मेरे बाबू नै गेली लेके आऊंगा, ठीक सै? भाई, हम मानां तेरा मन साफ है अर नेक नीति तै तू लेके आया, चाहवै भी है भात भरणा। एक बात सोच नै, जे इतनी आसानी तै म्हारे करम आच्छे होंदे अर भात भरया जांदा, तो मेरे खुद का नै एक मामा दे देंदा। अर क्यों अपणा घर में राड़ करे तू बावळे? बावली हो रही सै के, तू न्यू बता, ब्याह कद का सै? ठीक सै, हम अपना आप आवांगे, सारे काम होंगे। कारड़ी से माँ भाई। ठीक सै बुआ। देख, भात ना भी भरे ना भाई, तो न्यू सै, रोटी खाण तो पहुंच जाएगी, कोई तो आओगा। बुआ, चा पाणी पी के जाइए। कोई बात ना बेटा, तेरी ए पीवां। चल, चल। देख, कड़ै बेइज्जती करवाई सै। लुगाई तै कितनी समझा ले, समझ में नहीं आवै इसकै। बेशरम हो रही सै जमा। हाय, इस टाइम पर बाबू भी गायब होया सै। आ बेटी, और के पाड़ पड़ जाएगी, तू रूस के जाणै है, क्यांतर जा है? संदीप नै मैं कह दूंगा, किमे कह दी तो। इसनै किमे ना कही बाबू, कहण नै और भतेरे हैं जो जुलूस काढण लाग रहे, यो जुलूस मेरा बस का कोना देखणा। ये पड़े रहेंगे ये, मन्नै बेरा है, तेरी सासू नै तो किमे नहीं कह दी सै, धमका दे उसनै किमे कही है तो, उसका के सांग सै? बाबू, उसनै मेरी सासू ना कहवै, ठीक? मेरी सासू की जगह वा ना ले सकती। और दूसरी बात या, अक वा मेरे तै किमे कह देगी, इतनी उसकी हिम्मत कोन्या। ए, या ए तो कहूँ सूं बेटी, फिर दूसरे चक्कर में क्यों घर उजाड़े सै? तो बाबू, सांग काढ के धर राख्या उसनै, यो ब्याह थोड़ी ना है, यो खसमाना हो गया यो। ये तो मन्नै भी दिखै सै, या टींगरी टपाई तो पड़ेगी। ओहो, महारानी आ गई के? चाचा, राम राम। हाँ, राम राम, राम राम। इब क्यों भूंडा मुंह कर रही सै? ये तो बैग कोनी उल्टा ले आई, ये तो टिकवा ली नी किसी नै भेली। खूब टेक I, जिसी तन्नै घाल के दी थी भेली, उसी ए किसे नै टिकवा ली। जिनकै टेकी, उनकै भी नारद माच गया। मैं जा नाटूं थी, क्यों मेरी बेइज्जती कर राखी है सारे कै? अरे इसमें के बेइज्जती हो थी? किसे नै तो टिकवाई ए सै, जिसनै टिकवाई सै, वा आ जाएगा भात भरण खातर। चाचा, माँ ठीक कहवै सै, तमनै बेरा है कितनी बिरान माटी होई है, हैं? अर कितनी कलह के बाद में भेली धरी तो गई है, पर धरण में ना धरी गई वा। एक तो अपणा भाई हो, आस हो, अर इब उनका के बेरा, भेली धरवा के वे आवैंगे कि ना आवैंगे। कदे तो माँ बेटी ढंग तै बोल लिया करो, रोणा गेर राख्या। इब एक बात बता, भेली धर के आई है किसे कै, वे आवैं भी के, शर्म है उनकै, जब ए तो धरवाई है। ए ठीक कह सै बेटी तू, गाम राम सै, इसी न्यू थोड़ी सब जमा नियम, जमा कंडम सै उनकी। अरे कोई तो आवेगा जिसकै भेली धरी सै तो। ये कहण में आच्छी लागै है बात, जब करै है ना, जब बेरा पट्टै है, सबकै माटी के चूल्हे हैं, ठीक है, इतना कोई ना वो ठावै किसे ताईं। ए ताई, एक बात बता, तेरे भाई भतीजे होंदे, उनकै भेली कोन धर के आवैं? उनकै सीमेंट का चूल्हा है, उनकै भी माटी का ही चूल्हा है। शर्म लाजी, लोगां लाजी तो हमारे घर नै, क्यों रोणा गेर राख्या इब? होंदे तो डठोरे तो जा हैं, चाहे वो आंते चाहे ना आंते, न्यू था अक मेरे हैं। इब के भेली दे के आई हूँ मैं, ठीक सै, पर मेरे नै त्यार देंदी, ये भी तेरे हैं, इननै त्यार दिए तू। अरे कोई पाड़ ना बचड़ ज्या, आड़ माड़ी इज्जत सी रह जाए म्हारी भी, हैं? मत न्यू बाट देखूं था, कोई गुट्ठी गाठी बणवावै, कोई तार तूर ले आवै किमे, पूंजड़ में बड़ गई गुट्ठी गाठी। इतने सपने ना देखा तू। या बस इसका पाटड़ा पर कोई खड़ा हो जाएगा, या रिंगटी उठ जाएगी ना, या ही बहुत सै, या शर्म म्हारी बची रह जाएगी। और या ना पैदा हो रही, झंझटेबाजी ना हो रही, या निर्भाग से पैदा हुई। क्या टप जा, टप जा, क्यूकर नै क्यूकर देवी अड़ै तै। थमनै सेध है या? हाँ, सेध है हमनै, नाक कटवा के धर राखी माँ बेटियां नै थमनै, जीणा हराम कर राख्या, ब्याह तो के आ गया। इतनी ना बोल बहू, ठीक है? या तो ठीक है बोलै, गलत कोनी बोलदी। अब ब्याह की तैयारी कर रहे हो, बैगां नै ठाए ठाए हांड लिए भतेरे। देखे भूंडा मुंह करके जा सी बीबी। भूंडा ही मुंह करके गई थी, भूंडा ही मुंह करके उल्टा आ गया, इसका मुंह नहीं सुधरा। सुथरा मुंह सै तो कोन्या, भूंडा करण जा रहा है। बस न्यू सोचां सी गेड़े हो जा टींगरी किसे ढाळे, कट जा बीमारी एक ओड़ नै। ठीक सै बाबू, इब अपणी भाभी नै है ना, दाऊं तरियां समझा दियो, नहीं इसकी भाभी का ना मैं भाभा बणा दूंगी, 1 मिनट में इसका सर ना फोड़ दूंगी। यो ब्याह तो पाछै होगा, पहले इसका सिर फूटेगा। और दूसरी बात या है, वा पड़ोसण है ना आरजू, उसनै भी समझा दियो, जब वा घर भीतर बड़गी ना, तो मैं बैग ठा के जांदी रहूंगी, अड़ै तै दिखूं नहीं गी। तू क्यों जागी उसके चक्कर में? उसनै कोनी आण दूं, बता, उसनै म्हारा घर पाओगा, इसी कह दूं, समझ में ही ना आवे। चुगलखोर लुगाई है, इसनै भरे जा 24 घंटे, अर या इस घर का भेद दी जा है। पड़ी रहेगी बेटी, तू चिंता ना कर, उसने मैं कोनी आण दूं, ठीक सै? ठीक सै, समझा। और इस तै ना डरण की जरूरत ना सै। डरती कोना बाबू मैं, इस तै के डरूंगी मैं, उसती तै कोना डरूं मैं, शर्म तै डरूं हूँ। हाँ, लेकर हम हो रहे सै। के करे भाभी? काम लाग रही हूँ, दिखदी कोना? फिर कड़वी क्यां तै बोलै है? और के बोलूं? क्यों? तो तन्ने दिखना चाहिए ना कि काम लाग रही हूँ। क्यों लेके खा रखा मन्ने, इसी कड़वी बोलोगे? तो कहना के चाहवे है? बैठ जा, कोई बात नहीं। तू बता दे, तेरे ढाल मैं ठाली कोन्या। ठाली मैं भी कोन्या और ठाली मेरी माँ भी कोन्या भाभी। दो दिन हो गए मन्ने देखदे ने। हैं? क्यूकर बोलो हो? फिर के कर लेगी तू देखदी आणा? क्यों? सही तो कहण लाग रहे हैं, गलत हमने के कह दिया? के सही कहा, बताइयो। तो तू के पूछना चाहवे है? पूछ ना, मैं तो बताऊंगी अपनी मैं। सासू समान ताई ने स्याणपत्ती दिखाओ हो, यो सही पड़ा है के? कौन सी सासू? मुंह आया कुछ भी बोल दे, क्यां तै कोन्या? मेरी सासू कोन्या, ठीक है, इतना ढिंढोरा जमाण की जरूरत ना है, फालतू मन्ने ना बोलै, बहुत होगी है। क्यां तै? क्यां तै ना? बोलण का लाइसेंस तो हमने मिल रहा है, धणी बीरां ने, और एक चाचा ने। म्हारा घर है हम। थारा घर, थारा? हाँ, म्हारा घर। जिस घर की छात पे खड़ी है ना, अपने ससुरे ने पूछिए। पहली बात तो बराबर की हकदारनी और दूसरी बात खर्चा मेरी माँ ने लगा रखा है। फिर स्यान कर रखा के? खर्चा स्यान रह रख रही माँ। ससुरा भी करे है थारा। क्या कहता है ससुरे ने? स्यान मान्या करो थम दोनों। गाणी माणी करी है जिंदगी भर, ठीक सै। मेरी माँ की कमाई पर, मेरे बाप की कमाई जो छोड़ के गया, उस पर ऐश करी तेरे ससुरे ने। हाँ, थारे टुकड़ां पर पड़न लाग रहे हैं। बिल्कुल। लाग रही हो कलर कड़ा। ले ले हिसाब। चाल बाहर। के हिसाब देगी तू? सब किमे म्हारे धोरै हिसाब। हाँ, सब किमे तो कर लेंदी माँ। बात सुन ले। या आंगली नीचे कर ले, क्यों कर ले? कर ले, नहीं बता दूंगी। के बताओगी? चल बता। बताओगी? मैं भी पूछूं, के बता सके तू? या बनेगी चौधरण आई है, बन के रही सी, तो तू चौधरण कर ले, फिर माँ बेटी ब्याह कर ले। पर करा हम तो। करा हाँ। थारे के छोड़ी है? के सब खर्चा लिया है? सब किमे कर रखा है। के करया? नू तो बताऊं, के करया ना करया? सच्ची बात बताऊं, देखिए, वो लैंग्वेज बोलनी ही नहीं चाहिए, पर बड्डे क्या करें, भोंक तो रांड की रांड दे। हिसाब दियो ना, करया के लाग रही है, तू के करण लाग रही है? मैं तो तंग आ, मेरी माँ ते कुछ भी कहने की जरूरत ना है। उसका बेटा भी मैं और बेटी भी मैं। ना थारे पे खर्चा लेन दे, अगर ब्याह में शामिल होना है तो ठीक है, और ना होना तो then better. बेशक बताओ। थम तो नू ही चाहो हो, थम नू ही चाहो हो, अगर ये थारा ब्याह में शामिल ना होवे, इनका जुलूस काढ द्यां, क्योंकि वो काम हुआ कोनी। बस तू टप जा महारानी आड़े तै। क्यों टप जा? ले जावांगे। सबके मेरा है। मैं तो अब चाहूँ ना तो ब्याह पाछे भी आड़े रह सकूँ। रह जा, हमने की जमाई छाती पे बैठा दूंगी, जब मेरी माँ ते किमे कही तो। बताऊं? तो तेरी माँ ने भी समझा लिए, मेरे सर पर कूदण की कोई जरूरत ना है। चालती बण आड़े तै। क्यां तै चालती बणा? हाँ, तो ना बेटा लेके कोना खा रखा, ना तेरी माँ का लेके खा सब किमे खा रखा, ऊपर ते ही कर्जवान हो। शर्म। फिर तो तेरी माँ ने तार दिया, तेरी माँ ने कर्जा तार दिया कि म्हारा? तारे है। करण लाग रहे हैं। अपना ससुर ने पूछ के जाके। फालतू की मूछ रखे वो, पिटदा हांडा करदा गालां में। मेरी माँ ने इज्जत बचा दी उसकी। चाचा हो तेरा, तू क्यूकर बोलण लग? बड़ा है चाचा। अच्छा। लगा तो जिम्मेदारी ना निभाइयो, हक हक दिखाइयो कि तमे हो के। इसा हक ना कुत्ते मुत्ते हैं, हमने जरूरत कोन्या। ना जरूरत ना, बस तो। चलती बन। अरे क्या कहती मेरी माँ थी? माँ बेटियां नाक कटवा रखी है। अरे बेशरम है। तेरी लैंग्वेज बता दे ना किसने। आ लुगाई को गाम में तो कह दो, आ क्या गलत थी? रहण दे, रहण दे तू, मत ना मेरे मुंह खुलवावा। जिस मेरा मुंह खुल गया ना, दोनों माँ बेटियां की ठोड़ ठिकाणा नहीं पावा। ए निरभाग, तेरा तो बंद ना होया। इस तो फालतू भी जतरा खुला है ना, इससे बुलाई है, तू चली जा। क्यों चली जा? खुद ना बोलण का बेरा कोनी, भाभी तै क्यूकर बात करया कर? हाँ, भाभी। क्यूकर बात करया कर? करम है तेरे भाभी वाले। और से फिर थारे करम सै के? मेरी माँ की सौक बनी बैठी है तू तो। मैं क्यों करूंगी? मेरे के तम सौकण लागो। कर भी ना सकती, पर मेरी माँ तै ना लैंग्वेज में बात कर। तो अपनी माँ ने समझा लिए। समझ रही बात है, कुछ कोन कह। बस तो फिर मैं भी कुछ काम तो काम रख और कोन तेरे नाम का ब्याह भी। तो टाल कर दे, टाल कर दे फिर। छप्पन छुरी आई है, अड़े इतनी बोलण लाग रही है, लाग है या अगला घर बसा लेगी, उजाड़ के आओगी। आई है, अड़े सर पर चढ़ण की, सर ना फोड़ दूंगी माँ बेटियां का, जब फालतू बोलगी तो मेरे तै। या बोलेगी, या सासू कुहावेगी, या करेगी मेरी सासू की ओढ़। मैं बुलवाऊंगी इसने। एक बात बता, सिखा ल्याई होगी अपनी बेटी ने, हैं? के सिखा? सिखा ल्याई ना अपनी बेटी ने? यो ही संस्कार दे रखे हैं के, हैं? तो के बात जो इसने भाभी दिखा तो भाभी नहीं दिखती क्या? मेरी भाभी लागे है, भाई ना भाई नहीं मानती, चाचा न चाचा नहीं मानती। के चाहवा है तुम? के चाहो? हम तो किमे ना चाहते बेबे। फिर? तू किमे उल्टा बोली होगी उसने। अच्छा, इब भी तन्ने अपनी बेटी की मेर आवा है, मैं कुछ ना लागती की तेरी? मेर तो आओगी बेबे, बेटी जाम रखी है पेट पाड़ के ना, कोई न्यू थोड़ी है, अक गोद ले रखी है। अपनी बेटी की तो सब मेर करया करें। अर तेरे ती मैं किमे कहती कोन्या। अच्छा, कह भी जा है, और फिर नू भी कह दे है कि मैं ना कहंदी मैं तेरे तै, कि मैं ना कहंदी मैं तेरे तै। एक तो अपनी बेटी ने सिखा लाई, और दूसरी बात, वो आरजू, के सिखा के जा तने? रोला तो यो आरजू वाला है ना, तू कह ले, तन्नै किस किस के बारे में, जो बंदा मेरे तै बात करेगा ना, तन्नै वो ही बुरा लागै है। ठीक, इसमें चाहे मेरी बेटी आ ली, चाहे आरजू आ ली, क्यों तन्नै आप तो अपणे सुथरे मुंह तै किमे बोलणा कोन्या, सुथरी बात आवै ही कोन्या तेरे मुंह में, हैं? और दूसरा, कोई बोलै मन्नै तो तन्नै सुहाण कोन्या, क्यों बाण? तू ढंग का आदमी धोरै क्यों ना बैठती? और भी हैं लुगाई, अब ऐसा के? तू मन्नै एक बात बता, के देख, के खा रख्या मन्नै तेरा? तन्नै सब किमे खा राख्या, तन्नै यो ढूंढ तो खा लिया, और के कसर रह रही, नू बता दे रै। यो ब्याह तन्नै सुथरी ढाळ कोनी निपटवाणा, नू बता दे एक बार। आराम तै बात कर, तेरे तै घणी बड्डी हूँ मैं। जिस घर में तू खड़ी है ना, यो मेरा ही घर है। या तो लोगां की लिहाज शर्म है, अक तम इस घर में हो, और मेरी न्यू मान के चाल इंसानियत है, अक मैं तमने इस घर में डाट रही हूँ, और तम फिर भी इतने बोलो हो, और मैं फिर भी चुप हूँ। जिस दिन मैं आगी अपने आलियां पे, उस दिन झोले ठा कै ना। फिर के कर लेगी तू? नू बता दे, के कर लेगी? फालतू में ना बोलै ताई। हाँ। ताई ना तो अपनी जगह पर रह और इज्जत करवा ले, नहीं तो तार दिया ना बाहर नहीं लगाऊंगी। बता दिया, समझा दिया अपनी बेटी ने। जब फालतू मेरे तै बोलगी ना इबकी बार, तो रैपटा होगा। हाँ, हाँ, फालतू कम तो तन्नै बोलणा आवै है। जुबान तो तेरै कोन्या, मेरी बेटी का तो एक गाड्डी जुबान है। एक गाड्डी कोनी, उसका तो 10 गाड्डी हो रही है, इतना बोलै वा। उसकी गाड्डी इतनी ए रहेंगी, वा 10 गाड्डी है ना जुबान, तो इतनी ए रहेगी। मैं भी उसनै न्यू ना कहूँ, अब थोड़ी हलीमी तै बात कर। एक बात बता दूं, अगला घर बसाओ कोना वा। तन्नै बसा रख्या कोना आदम, बसा रख्या मन्नै तो, के कर रख्या मन्नै? के पूछड़ बसा रख्या, तन्नै बोलण की तमीज भी कोना। बोलण की तन्नै अपणे तै बड्डे नै, छोटे नै, अपनी बेटी नै दे रखी तमीज। किसनै? तू वो कह के बुलवावै है मेरी बेटी नै? तू भी कह के बुलवाण लाग रही है, तू कह के बुलवाण लाग रही है। मेरी बेटी की होड़ ना हो बेटी तेरे तै। क्यों, तू चाहे कितने पां पीट लिए, मेरी बेटी की होड़ ना हो तेरे पर। मन्नै करनी भी कोन्या। क्यों करेगी? क्यों करूं मैं? क्यों करेगी? मन्नै दूर रखा भगवान इसी इसी तै दोनों माँ बेटियां। थूक ना बिलो मेरे आगे, जा काम कर। तो समझा लिया अपनी बेटी नै, धरती पर तै खो दूंगी, नहीं दोनों माँ बेटियां। हाँ। ले बात करके देखूं माँ गेल्या, के कहवै के नहीं कहती। हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे, ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं, थम ठीक हो? हाँ, सारे ठीक सां हम तो। अच्छा, माँ कड़ै है? माँ तेरी जा रही है ताई अर कानी। मन्नै बात करनी थी भाई जरूरी। मन्नै बता दे के बात सै जरूरी, मैं बता दूं माँ नै आया पाछै। ले भाई, तन्नै बता दूं मैं तो, बाकी नू धोरै माँ होती तो बात न्यारी हो जाए यार, नू नै फिर सलाह मशवरा भी हो जाए यार, पाछै तो थम दोनों करोगे। इसी के बात सै बेबे? भाई, बात तो है ना, मतलब मैं नू कहना चाहूँ, म्हारै ना ब्याह है कुणबे में। अच्छा। 7 तारीख नै ननद लागै है वा। ठीक है। अर भाई उसकै ना मामा कोनी, मतलब मामा के, मैं नू कहूँ, उसकी माँ मेरी सासू लागै है, ताई सास कह्या करैं। उसकै पीहर कोनी भाई, अर वा घणी रोवै थी, मेरे तै रोती कोनी देखी गई। अर मैं नू चाहूँ भाई, वा बात सै, उसका पाटड़ा खाली कोनी रहवै, अर जै थम ही आ जाओगे तो उसका भी मान रह जाएगा, अर नू भी हो जाएगा कि हाँ भाई, भात भर दिया छोरी का। तो बावली हो रही सै के बेबे, इतने रुपये कड़ै तै आवैं दूसरे भात भरण नै? तू रुपया की टेंशन क्यों ले है भाई? रुपया की बात तो मन्नै तेरे जीजे गेल्या कर ली, उननै नू कही है किमे बात कोन्या, रुपया हम लगा देंगे अर नाम थारा हो जाएगा। वा बात है, इसमें देख थारी भी इज्जत बढ़ै है अर उनका नू है भात भरया जाएगा। अर किसनै बेरा लागै है कि रुपया हमनै दिया या थम ल्याए हो, थारा ही नाम होगा। इसा नाम की किमे जरूरत कोनी बेबे हमनै, ठीक? अरे तड़कै नै किमे बात होगी, तेरा बटेऊ तो हमनै उलाहने दे देगा, हम कुकर भुगतांगे फिर? तो भाई मैं के तन्नै नू कहूँ कि तू ठाडा भात भर के जा, वा बात सै पाटड़ पर खड़े हो जाओ आके, वो घणा ए है। अर तू नू देख ना, जे काल नै मेरे पीहर कोनी हो तो मन्नै के महसूस होवै है, अर मेरे टाल कर दियो, बस एक बार उरै आ जाओ भात भरण खातर। वा अलग बात सै, कोनी और सै नै, तेरा भर देंगे, वो थोड़ा है। इब तो गैल सी बुआ का भात भरया था तन्नै, उसमें कोनी बेरा कितने रुपये लागे थे। अरे ये बात माँ तै के तू बतलाओगी? मैं नाटूं, और माँ हाँ भर देगी ना तो भी नाटूंगा मैं, कोनी आवां हम। भाई, एक बार माँ अर बाबू तै बात करके देख ले ना, तू क्यों नाटण लाग रहा है? अरे किसे का भला हो जाए उसमें, वा बात सै, अच्छी बात हो है। कर राखी है माँ बाबू तै बात, अर मैं तो तन्नै या भी शिक्षा दूं हूँ, तू भी ना घणी भलार में वो करे, दुनिया में कोई किसे का ना होंदा। भाई, मन्नै बेरा है कोई किसे का ना होता, पर वा बात है, विधवा लुगाई है, पीहर उसकै कोनी, धणी उसकै कोनी, छोरा भी कोनी, एक छोरी छोरी है। अरे वा बात है, उसका तो वो एक ए सपना है उस छोरी का ब्याह करणा, आगे उसका किमे नू थोड़ी ना है, और कारज पड़े हैं। अच्छा, तू इब तो उसका भात भरवाण लाग रही है, उसके घर के कोई भी कोनी के? अर उसके ताऊ चाचे होंगे, कोई तो होगा, वो फिर रोले करेंगे जब। अरे तन्नै भी तो कहेंगे, तू क्यों ल्याई, तू पड़ोसण ए तो सै। तू इतनी टेंशन क्यों ले है भाई, वा पाछै मैं सुलट लूंगी। सुलटण सालटण की बात पाछै देखिए बेबे, ठीक सै, हम आवांगे ना जब सुलटेगी, हम कोनी आंदे, एक तर लाख तो बता दी तेरे ती बात। भाई, कर ले यार बात एक बार माँ तै। पाछा तू ए कर लिए। अर तू के करेगी? मैं नाटन लाग रहा, कोनी आवां तो कोनी आवां, बस काट दे फोन ने। हेलो, चाले पाड़ दिए भाई ने तो, खप्पर भरने वाली बात करके गया है, ऊँ इतना महान बनया जागा। भाभी, भाभी। हाँ। तेरे तै न्यू कहूँ सूं मैं, सारे काम सुथरे हों सैं, और जो किम पीसा धेली बैंक में सै ना, कढ़वा ले, किम छोरी का सामान समून लेणा है और अपणे गेड़े कर देंगे। या बात तो ठीक है, ब्याह कती सिर पै आ लिया, अर सामान तो लेणा ही पड़ेगा। पर देवर, तन्ने न्यू बेरा है अक बैंक में चवन्नी कोन रह रही। ये जितना पैसा पड़्या था, वो सारा घर कै ला दिया था। उस टाइम पे तो कही गया तू, पैसे ल्या दे, पैसे ल्या दे। इब तो पैसा का इंतजाम तन्ने करना पड़ेगा। भाभी, बैंक में तू न्यू कह चवन्नी कोन्या, गाम राम तो बड़ा ए सै, गाम में तै ल्या, मैं तो थोड़ा घणा सहारा लगा सकूं सूं, मेरे बस की बात कोन छोरी ब्याहणी। अच्छा, इब इतने माड़े दिन आगे के, अक छोरी का ब्याह करण ताई तू मन्ने गाम में हांडावैगा पैसा खातर। मर्द माणस पैसे ल्यान्दा अच्छा लाग्या करै। बीरबानी जै किसे धोरै पीसे मांगेगी ना, तो आंगली उठ्या करै। कोन बेरा के इस बात का? सफाई तो थारै ना बातां की, ठीक सै, मैं किसका घर पाड़ ल्याऊं? तू तो फेर भी लिया होगी, दे दी कमा के नै। अच्छा, बढ़िया कहवै देवर, ऊँ तो तम अपणे बणे हांडे जाओ, सारे का अपणा हक जमान ते हांडी जाओ, और जब पैसा की बात आई तो हाथ ठा दिए। क्यां तै? तेरी किमे लागती कोन्या? तो किमे तो जोटा मारूंगा, न्यू जो थोड़ी कही जमा ए कोन लगाऊं। हाँ। किमे लगा दूंगा 20-30 हजार रुपये, ये 5 लाख रुपये मैं लगा दूं, 10 लाख मैं लगा दूं। ना, ना, तू कितना लगा देगा? कदे कमाया हो तो लगावेगा ना, तेरे धोरै कितना आवेंगे? सारा काम मन्ने ही करणा है, क्यों? बेटी है मेरी है, थारे ती तो बस हक जताणा है वा। अक हाँ, उसके ऊपर इल्जाम लगा द्यां, उसने भला बुरा कह द्यां, बस हम दोनों माँ बेटी जाए तो हाँ, और किमे काम कोनी म्हारा घर में। भाभी, हमने कौन सी गाल दे दी? और गाल खा है ना, तेरे लखण शीशे। और रही बात पीस्यां की, तू न्यू कह ना मैं पीसे कोन कमांदा, मैं पीसे कोन कमांदा, तो मैं कित तै दूंगा, न्यू बता दे। और तेरी छोरी ने ना, तू ही ब्याह ले, और मेरा आगे ना कहो बार बार में। तेरी तो पल्ला झाड़्या तान बाजगी, हाथ ठाया तान बाजगी। ठीक है, यो जवाब मैं तो कोन दे सकूं, क्यों मेरी तो जाई है, बाप कोन्या सिर पे, मन्ने तो सब किमे करणा पड़ेगा। किसे के हाथ पै जोड़ूंगी, किधर तै ल्याऊंगी। और देख लिया मन्ने अपणापण तै, इस ढूंढ में किसका कितना का अपणापण है। वो तो मन्ने भी बेरा सै, छोरी के बाप कोन्या, और किमे लागां हां, जिब आगे पाछे घूमां सां, ना कौन आगे पाछे घूमै, न्यू बता दे ना, कौन सहारा लगावै सै? तेरा तो भाभी चाहे कितना ए कर ले, तेरा तो किमे शान सै कोन्या, और फिर म्हारा आगे न्यू मेरे अपणे कोन्या। ठीक है देवर, तमने तो बहुत करया, मैं तन्ने कहूँ इतना किसे ने ना करया जितना तमने करया। तमने बेमतलब ने मेरी इसी तिसी करके न मैं घरां खंदाई। अक जा, भात न्योत का, भात न्योत का, तमने सारी बात का बेरा है, पर ना, तम न्यू चाहो अक इज्जत क्यूकर खिंडेगी, अपणापण का तो ढोंग सा कर रहे हो, ठीक ना? तो प्यार प्रेम हो ना, तो तम इसी बात करो ही कोन्या। तन्ने न्यू बेरा है, इस घर में मर्द माणस मैं हूँ के संदीप सै, तो इब तम मना करोगे तो और कुण करेगा? गाम में के जाकर लुगाई चंदा मांग के ल्याऊंगी के? तन्ने तो भाभी चाहे कितनी ही कर ले, तेरे तो पल्ले पड़े कोन्या। न्यू कह सै मेरी बेइज्जती करवा दी, तेरी तो इज्जत बणाई सै, कोई न कोई चाल के आ जाएगा, कोई न कोई पारडे पै चढ़ जाएगा, तेरी इज्जत बन जाएगी आड़े। मैं इसी इज्जत का के करूंगी? ठीक है। जिसमें मन्ने सिर झुकाणा पड़ा, इसी इज्जत का के करणा है देवर? ठीक सै, कर ल्यूंगी मैं किते इंतजाम, देखूंगी। कितना ए भला कर ले, कितना ए ना भाई, किसे का वो कोन्या है। अरे करणा है, किमे की तो लगावांगे, भले माड़े कर्म होगे। बाबू, तन्ने धक्का तो कर दिया ताई गेली, भेज तो दी वा, पर न्यू तो बेरा पाड़, वा भेली किसके धर के आई सै, कि आवैंगे कि ना आवैंगे। देखिए, कदे अड़ै उस दिन खराब माटी हो जा, अर तू न्यू कह सै, इतने बातें नहीं आले, इतने वा जिमणवार शुरू कोनी हो, हैं? कदे आप बरात बाटे देखे। अरे किमे बाट तो देख ले, घाली तो थी दाऊं सर, और किसे तै देख के आई सै। मन्ने तो लागे बाबू कोई कोनी आंदा लागे, ठीक सै। मैं तेरे तै बताऊं, तै रौड़ा गाम का सरपंच, अर जात पिटेगी ना, या पगड़ी किते जागी। इस तै ठीक सै ना, मेरे मामा धोरै फोन कर दे, कोई सा एक जणा आ जाएगा और इसका पाटड़ा सूना तो नहीं रहेगा। सरपंच सूजी बे आवड़ा घाली थी, मां कोई न कोई चाल आओगा, म्हारी लिहाज रह जाएगी। और बेटा न्यू बता, तेरे मामा कुकर फोन कर दूं मैं, वो कुकर आवैंगे? बाबू, एक बार फोन तो कर ल्यो, कम से कम एक जणा आ जाएगा ना, तो आपणी इज्जत बची रह जाएगी, नहीं तो या इज्जत जाण नै ना, ये बस थोड़ी सी कसर रह रही है। जा, मैं बात कर लूंगा एक बार, ठीक सै? किमी बात कोन्या। चाला हो रहा सै, ये फोन पे फोन आण लाग रहे। मैं ठीक कहूँ सूं, हलवाई का फोन आण लाग रहा, न्यू सट देणी आ जाऊंगा। अरे वो बात कर, न्यू कह दे, खड़े खड़े आ जा भाई, क्यों म्हारी जात पिटवाण लाग रहे सो? न्यू कह, तम तो आ जाओ ना, और नहीं तो। पहले उस ताई तै बात कर ले, न्यू कह दे, आऊंगे कोनी आऊं, फोन करके पूछ लेगी, बेली किसका माथा मार के आई, न्यू कह दे। एक बार इस तै कर ल्यूं बात, और वो तो फिर आखिरी रास्ता है, ठीक सै? आखिरी रास्ता, एक बार तसल्ली तो कर ले। न्यू कह भाई, मन्नै कोई फोन करना पड़ सका है, और आ जाइयो। कानां मैं काढ दूंगा, फिर पहला इसका मुंह माथा मार लूं, ठीक सै? ल्याणा के, एक माला ले आऊंगे और बस चुंदड़ी उढ़ाया करा, वाह। अरे खड़े हो जाएंगे आड़ै ल्याके, गाम राम का मुंह हो जाएगी, म्हारा बात ही आएगी। बस, और किमे कोनी। ल्याणा किमे ल्याऊंगा। करता हो, कर ले बाबू, सट देणी बात है। खराब माटी कर दी। खराब माटी क्यां की कर दी? बाबू नै भी बात घिसड़ा राखी सै, और किमे कोनी। बाबू नै साची बात घिसड़ा राखी है। मखा आए जा, आए जा। बाबू के करै, कौन सा कुआं में पड़ै? बेरा ना दे के भी आई सै, कोनी दे के आई, किसके मुंह माथे गई थी, ताड़ी सै, कोनी ताड़ी, करया के सै, म्हारे तो या कोनी समझ में आंदी। मेरे तो बताई भी कोनी, तीन बार पूछ ली मन्नै। मखा ताई बता दे के करया के नहीं। पूछी थी हमने भी, जिसा मुंह लेके आ रही ना, मन्नै लागता कोनी कि किसी का घर ना बेली धर के आई। ये मन्नै बस छो उठा ना आंसुआं का, ये आंसुआं दिखा दे, ले जी, आंसुआं दिखा दे, इन तै भाती बना ले। झूठे आंसू हैं ये, दोनों माँ बेटी मेरे सर पर चढ़ रही थी, इतना बोलण लाग रही है। बस मैं नू देखूंगा कि ये टप जा बस। एक बात, एक सापण सै, एक सापण की माँ सै, दोनों इस घर में आ रही सै, म्हारा छाती पे छलेवा कर रखा है इनने। छलेवा कोनी, उलाहने भी देण लागी। अगर मेरा घर में रहण लाग रही हो, मैं जिस दिन बोलगी ना तो बाहर पाओगे तम सारा। ये बात करण लाग रही है तेरी ताई। ब्याह सै कि मेरा ना मुकदमा हो रहा है। माँ, बावली हो ली के? कै दिन हो गए तेरी आंखां के आंसू ना सूखे। कोई गलती हो रही है के मेरे पे? आज बेटी भी पराई हो जाएगी, रह जाएगी तेरी माँ एकली। एक तेरा ए सहारा था। माँ, पराई ने के मैं देश छोड़ के जाऊँ, हैं? और क्यों एकली हो जाएगी? उड़ै रहूंगी, इतना फोन पे बात करूंगी अपनी माँ तै, दूसरे दिन आई रहूंगी मिलण ने। आज इतना ही दुख है तो ना ब्याह कर दे टाल। बेटी कोए घरां राखण की चीज हो? मैं भी तो आ रही हूँ, और भी तो जा रही हैं। तो माँ, जब मन्नै समझाणा है, तो रोए के फायदा है? क्यूकर समझाऊं शालू, कोई आगे पाछा हो तो समझा ल्यूं। एक मेरे तो तू है, जब तो पढ़ण जा रही थी, न्यू होया करता था, कोई ना, इस महीने ना आई तो अगले महीने आ जाएगी, इस दिन ना आई तो अगले दिन आ जाएगी, पर ईब के करूं? मेरी बात सुन, जब तो मैं 3-3 महीना में, 4-4 महीना में आया करती, अर इब तो अपनी माँ तै हर महीना आ जाऊंगी मैं मिलण ने। कोई बात नहीं, रो के तो मन काला ना करे। ना करे माँ, तेरे साथ हूँ मैं, तू क्यों सोचे कि तेरे आगे पीछे किमे कोन्या? अर इब तो एक परिवार और जुड़ा है जो तेरा साथ देगा, क्योंकि वो तेरी बेटी का परिवार होगा, हैं? आड़े आले रिश्ते तो देख लिए तन्नै, कोई किसे का कोनी, पर हम तेरा साथ थोड़ी छोड़ां माँ। बस मैं तो यही दुआ करूँ हूँ, तन्नै वो सारी खुशी मिले जो तेरी माँ ना दे सकी। तन्नै इतना प्यार मिले, तन्नै कदे अपनी माँ की याद भी ना आवे। क्यों ना माँ, बावली बात ना करे तू, ठीक है? माँ भूलण की चीज हो के? कोई कितना प्यार कर ले, माँ की बराबरी ना होवे। माँ तो भगवान ने अनमोल बना दी। अच्छा, न्यू बता, तैयारी कर ली ना तन्नै? अपने कपड़े धर लिए? कर लिया मैं सब तैयारी। देख क्यूकर हो रही है बावली, मेरा ब्याह तो हो ना होवे, तू पागल जरूर होवेगी। सारा दिन तो रोवे है। एक तो एक है इसे इस घर में कि मैं ब्याह दे ही रखा रोण का। चुप हो जा माँ, चुप हो, बस। आड़ै किमे चक्कर काटी जाएगी, कोई आओगा, कोनी आओगा, नू तो मुंह फूक दे मेरा। किसका माथा मारी थी वा बेली? इब जिसके माथे में मारी थी, मन्नै के बेरा आओगा कि ना आओगा, बता। मेरे तै के उसने लिख के दी थी अक मैं आऊंगा? अरे फोन नंबर तो दे के आई होगी ना, उसका लिया और है। सारी चीज दे के आ रही हूँ, फोन नंबर भी दे के आ रही हूँ, घर का पता भी दे के आ रही हूँ। आओगे तो आओगे, ना आओगे तो मैं कोई जबरदस्ती तो थोड़ी ना पकड़ के ल्याऊंगी, बेली धर आई थी। इब भी बातां नै घुमावै सै, नू कोनी बतांदी किसकै धर के आई सै। बताई। कुत्त्यां नै गेर आई। कित रह गई बाती? बोलती कोन्या। के बात है? किसका घर देख? भाभी, नू क्या चिल्लाओ? बेरा भी कोनी बात की होगी। फिर नू चिल्लाया करे। इन माँ बेटियां नै कोनी बेरा इज्जत बेइज्जती का के हो सै। इन्नै तो नू बेरा बस के बात होगी। हमने तो घणी बेरा ना। बेरा सै जिब्बे तो रोवां सां कि किस तै देखे, किस तै नहीं। या टींगरी देखे कैसा, नू को नू चिल्लाया करे, और तेरी माँ के कान में कहा बात है। चाचा, किमे तो सोच के बोल लो। इतना ऊपर थूकणा भी अच्छा ना होंदा। सारा परिवार एक के बल हो रहा। मेरी माँ पर जितना बण्या, जाणा ना चाहवै थी, फिर भी थारी मान के दुदकारी भी गई, फिर भी गई बेली धरण। अर धर तो आई, और के जी ले हो गई। ए छोरी, मैं तो नीचे थूक ल्यूंगा, कोई पाँ ठा के आ जा बस। पाँ ठा के क्या ना होते, किसे के धर के आई होगी बाबू, जिब्बे तो पाँ ठा के आओगे। और नू कोनी बताओ किसके धर के आई हूँ कि ना धर के आई हूँ। बस ये है, ये मगरमच्छ आले आंसू, ये किसे नै दिखा ले, इन तै कोनी हो किमे भी। कोई आए सरा का काम जिब चाल रहा है, ठीक सै के, समझ में आई कि नहीं? ए ताई, बता दे, तेरे पैर पकड़ां के, किसके बारणा आगे गेर के आई, बेली नै बता दे, कोई आवैगा कोनी आवै, माई का लाल है। अरे मौसा नै के गलती करी सै, नू बता। भेजी मौसी तो किते न किते धर के भी आई होगी। तन्नै तो भेज दी जाके न, बेरा कड़ै गई सै, म्हारे घर नै नू बोली चाल पाटड़े पै खड़्या हो जिए। तू नू बता, मन्नै तो ताड़ दी घर तै, मेरी के गलती थी? ये तो मैं शर्मा शर्मी चला आ गया ब्याह में, नी मैं तो ब्याह में आण का भी कोनी जी करै था। उड़ै जाके नू बोली चाल पाटड़े पै खड़्या हो, माँ मौसी म्हारा कोई हक कोनी बणदा। ठीक है बेटा। छोरा है, यो बेली धर के आई। भाभी। कहने धरवाऊं था, के बेरा कड़ै धर के आई सै? अरे धर के आई हूँ। किसकै? धर के आई हूँ, गाम के सरपंच कै धर के आई हूँ। गाम का सरपंच कै? और फिर ते सांझ होण हो रही सै और गाम का सरपंच शिकल कोनी दिखाई जिब तक है। के बात होई सै? इसे गाम के सै, इसे गाम के सरपंच सै, इसा वो गाम होगा डूबोड़ा। अरे इसी या होगी डूबेड़ी जो धर के आई सरपंच कै घर नै बेली। अरे तो कड़ै जा, नू बता दो नै। नू कही, मौसी कै चली जा, इब इसे की रह में रह मिलाओ हो तम। चुप। अरे कोनी था नसूर, कोनी था नसूर, इसी मेरी माँ सै। अरे गाम का मुखिया कोनी आवै। अरे गाम का मुखिया सही कोनी कोई। अपनी नाक कटवा दी। और बोला। बुआ। के बात है? कड़ै बड़ रहे थे बुआ, रोण क्यों लाग रही सै? के बात होगी? अरे भाई। हैं? हमने वार कर दी। वार के कर दी? कौन है? यो माला बनाने में टाइम लग गया। और ये इतने रुपया की चूंदड़िया। यो इतनी भारी क्यों नहीं है? या तो 51 लाख की है। गाम राम नै सारे कट्ठे करके रुपये हाजिर लेके आए थे और पाछे सारे जचवाण लाग गए रुपया नै। बुआ, के बात है बुआ? के बात, विश्वास कोनी था? हैं? आड़ै जीणा हराम कर रखा था इनने। हे बुआ। ना, मैं तो कहूँ था जी इसनै, सरपंच का थोड़ा दाव होएगा, सरपंच कै बेली धर के आई है तो गाम का मुखिया आदमी है। और आवेगा, ठीक है। अच्छा, के खलामाटी कर राखी सै, हैं? शर्म आनी चाहिए। अरे खुद एक सरपंच हो के ना, दूसरा भाई, साची बताऊं ना, इन पर तो कार्रवाई बैठनी चाहिए। ये सरपंच, ये घर के मुखिया बनने के लायक कोनी हो माणस। यो जितना धरती के ऊपर दिखे ना, उतना ही तळै है। मेरा बाप मरे पाछै इसने मेरी माँ की वा दुर्गति करी है हमेशा। तो और गेल ये। मन्नै तो नू कही थी जी, थोड़ी देर सी कोई ऐसी आऊंगी बस। मैं 5 मिनट तो यह सुणना था कि कोई ऐसी आना रही हूँ, हैं? के कहता, किसा मुखिया सै, के सै, के सै? अरे तै खुद का मुखिया सै के घर का, हैं? के बना रखा तै घर का? शर्म आवै सै? फूफा कहंदी है, मन्नै शर्म आवै सै। मेरी माँ ने अपने बालकां की ढाल इसके बालक राख रहे हैं, ये मन्नै कुछ भी ना मानते। हर किसी का भाई नहीं हो ना, तो सगनू इतना गैली भी नहीं पड़्या करे। थोड़ा बहुत शर्म लिहाज होया करे आदमी का। आज जब मेरा भाई होंदा ने, मुंह की खान देता, ठीक है? ताई, यो भात लिया करो, वो ले लो, आ तो बुआ। जा थाली लिया। ए बुआ, जा, तै ले गया। हाँ बुआ, 51 लाख रुपये पूरा गाम राम ने कट्ठे करके ने जित दिए सैं। बोले 51 लाख की जरूरत कोनी, बस तू टेम पै आ गया ना मेरे खातर, वो है 51 लाख है। मैं पैसा की भूखी कोनी, बस मेरे पाटड़े पर मेरा मान रख दिया तने। बुआ, गाम राम तै मन्नै भी यही कही थी, माँ उसने भाइया की जरूरत सै, रुपये की जरूरत कोन्या। पर गाम राम ने यो फैसला लिया कि बढ़िया तरीके तै बात बढ़ना है, बढ़ना सै तो ठीक सै। सुन ली ना तेरी। बस बेटा, भगवान तेरे बालकां की जिंदगी बनाए रखे। बुआ, म्हारे तो तै जिंदी रहेगी ना, तो म्हारे बालकां की उम्र लागेगी। तो कृष्ण बन के आया भाई। ले राई है, पड़ी रह। देखो, रपी नीचे पड़ गए, तो उस पर जा। छोड़। हाँ, खड़ा कर। चुग ले, चुग ले चाचा। फूफा, फिर तो राजी होगा। हाँ, हाँ। हैं? ये तो खूब राजी सां जी। राजी सां। बहुत बहुत धन्यवाद जो आपने। हाँ, लोभ सै ना, यो लोभ, यो लोभ दिखण लग रहा सै, हैं? उस टाइम किमे कहो थे, ईब किमे कहण लाग रहे सो कि छोरी का सुन डाल ब्याह कर दे नै, हम सुथरे लागदे। देखो। अरे साहब, सब किमे करया, सब किमे करण लाग रहे हैं। हर एक ही बात के ऊपर इसा रोना गेर रखा था हमने, जो इन माँ बेटे के कद आंसू ही कोनी सूखण दिए। ताई, देख, म्हारी गलती माफी के तो लायक कोनी, पर सजा के तो लायक सै। तू जो सजा देगी, मंजूर है। ना बेटा, बस मैं न्यू कहूँ, अगर मेरी बेटी नै सुथरी तरियां इस तो सारे खड़े हाड़े। जै तम रीमा की सुथरी ढाल सेवा करोगे ना, तो आड़े छोड़ूंगी, ना तो इस ढूंढ का मारूंगी ताला, जमीन दूंगी बोण नै किसी और नै, और अपनी माँ नै ले जाएंगे अपणे गेल। ना बेटी, तेरी माँ की है ना, जमा बढ़िया ढाल सेवा करांगे हम। रुक जा फूफा, तन्नै ले जाण की जरूरत कोन्या। इसके भतीजे जीवै है, आओ गाम राम जीवै है। उठै बुआ का घर इब भी पड़्या है, ताला लागोड़ा, वो घर नै खोल लेगी और आराम तै रहेगी, ठीक सै? पर तम ए पार्टी कहाँ टोह लियो। ना जी, म्हारे धोरै रहोगी और आड़े सेवा पाणी करांगे अच्छी ढाल जी। आ जाओ जी, रोटी राटी खा लो, आ जाओ जी, खाना खाओ। मौसी, मन्नै भी घणे बैड़ा बोल्या उन तै, उसपे तो मन्नै माफ कर दिए। कोई बात ना भाई, मेहमान है, आ रहा है, रोटी खा रहा है।